सिया रामा भजो न रामा, रामा भजो न रामा, सिया रामा भजो न रामा, रामा भजो न रामा, रामा भजो न रामा, सिया रामा भजो न रामा। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बोले रे भाई अपने अपने माता पिता सदगुरुदेव की जय। बोले यज्ञ नारायण भगवान की जय हो। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के नगरिया में नहीं फंसना राम। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के बजरिया में नहीं फंसना राम। माया के नगरिया में नहीं फंसना राम। माया के नगरिया में नहीं फंसना। माया के नगरिया में नहीं फंसना राम। माया के नगरिया में नहीं फंसना। ये गांव की माटी धूल नहीं, ये गांव की माटी चंदन। ये गांव की माटी धूल नहीं, ये गांव की माटी चंदन है। ऐसे पावन धरा धाम छाती को हमारा सौ सौ बार चरण वंदन है, सौ सौ बार वंदन है। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के नगरिया में नहीं फंसना राम। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के नगरिया में नहीं फंसना। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के नगरिया में नहीं फंसना। गोविंद गोपाल बोलो रस राम, माया के नगरिया में नहीं फंसना। बोलिए राघवेंद्र सरकार की जय हो। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, सिया राम, सिया राम, रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम, रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो। रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। सिया राम, सिया राम, रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। रामा भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो सिया राम, सिया राम भजो राम। राम भजो राम हे राम, राम भजो राम हे राम, राम भजो राम हे राम, राम भजो राम हे राम। सिया राम, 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 बजाओ रामा हे राम, रामा बजाओ रामा हे राम, रामा बजाओ रामा हे राम, रामा बजाओ रामा हे राम। हमूला तारी दे ना राम, रामा, हमूला तारी दे ना राम। गा लेबो, गा लेबो, गा ले भजन सिया राम। गा लेबो, गा लेबो। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। प्रथम चरण गणपति ला हो, प्रथम चरण गणपति ला, प्रथम चरण गणपति ला हो, प्रथम चरण गणपति। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति ला। गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, गणपति ला मनाओ, प्रथम चरण गणपति। रामा हे रामा हे रामा हे रामा हे रामा हे राम। रामा हे रामा हे रामा हे रामा हे रामा हे। राम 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 सिया राम राम। राम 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 सिया राम राम। रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम। आओ रे गाबो राम, आओ रे गाबो राम, जुर मिल के मैया के गुण गाबो राम। रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम। आओ रे, आओ रे, गाबो, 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 गाबो ना। गाबो रे, गाबो, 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 गाबो ना। जय जय राम, जय जय सिया राम, राम सिया राम, राम सिया राम। रामा, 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 हो राम। राम। राम राम राम। के धमतरी मा जय मैया विराजे हो। मैया के भक्ति शक्ति के महिमा साजे राम। मैया साकेला। मैया के भक्ति शक्ति के महिमा साजे राम, महिमा साजे राम, महिमा साजे राम, महिमा साजे राम। आओ रे गाबो ना, आओ रे गाबो ना, जुल मिल के मैया के गुन गाबो ना। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि। मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकम्। जय राम, जय जय राम। वक्रतुंड महाकाय, जय जय राम। सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, जय जय राम, सिया राम, जय जय राम। जानत हूँ मैं मानत हवं ज्ञान ध्यान दे मैया, बघवा के सवारी में मोरे सभा में आना मैया, सभा में आना राम। मानत हवं ज्ञान ध्यान के मैया, बघवा के सवारी में आजा, सभा में आजा मैया, सभा में आजा मैया, सभा में आजा मैया। जग जननी तैं तारनहारी, तोर महिमा हे कतको रामा। जग जननी तैं तारनहारी, तोर महिमा हे जग जननी। चिंता के हरैया मैया, करुणामयी मोर मैया। मैया, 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 जय हो मोरे मैया। मैया, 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 जय हो मोरे मैया। मैया हो, मैया हो, मैया, जय हो मोरे मैया। मैया हो, मैया हो, मैया, जय हो मोरे मैया। मैया, शेरों वाली माँ, शेरों वाली। ओम श्री शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। श्री लक्ष्मी कमलनयना योगिभिर्ध्यान विद्यागम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। बोल अखिल नायक भगवान विष्णु की जय हो। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसहु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बोल हनुमंत महाराज की जय हो। जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल रामा, सदा करहु जुग पानी। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो। अब तुमन कबरे क्षेत्र ले बाहर हो, ले दीदी उठा दे, चलो, चलो दाई, चलो, चलो गुरुजी, आप मन से निवेदन, आदरणीय जी, चलिए दोनों हाथ उठाएंगे। चलिए बाबूजी, आप सबसे निवेदन, चलो मैया उठा दे अइसे वो, ले गुरुजी उठा दे अइसे का कन गा, चलो उठा दे अइसे आने का अइसे गा, और एक साथ बोले, चलिए, मेरा मुझ में कुछ नहीं, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर, क्या लागे है। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो। सकल संत को साहेब बंदगी। साहेब। राधे राधे। श्याम से। नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई हो राम। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, शारदा। सुमर शारदा माई हो राम। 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 ए, सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई हो राम। सुमिरहूँ मोर गणेश देव ला, सुमर शारदा माई। अउ सुमर शारदा माई हो राम। सीताराम जय सीताराम। भज प्रेमी मन सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम। हाँ, पैसा लागे न कौड़ी हो राम। पैसा लागे न कौड़ी हो राम। हाँ, फोकट में भज ले सीताराम। सीताराम जय। तीजा पोरा के रक्षाबंधन करत, अगोरा करत बइठे मोर मयारू बहिनी मन ला सिया राम। जय सिया राम। धीर धरइया, अपन जीवन के अनुभव ला बटइया, ये गांव के राजा दशरथ कस बुजुर्ग सियान मन ला सिया राम। जय सिया राम। हाँसत, मटकत, खेलत, कूदत, एती, ओती, ये खदर मसर करत बइठे बइठे नान्हे नान्हे संगवारी मन ला सिया राम। याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच ल रचने वाला इहाँ के आयोजक परिवार मन ला सिया राम। जय सिया राम। चबइया, गवइया, बजइया, नचइया, देखइया, सुनइया, अउ अपन अपन ठउर में बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया आदरणीय हमर पूजनीय गुरुदेव जी विश्वकर्मा जी ला सिया राम। हिंदुस्तान के हृदय स्थल में, रे नोनी हो, रे लइका हो, तुमन इसने गोठियात रहो सुनहूँ घलो। तुमन ला कथों, इसने गोठियात रहो सुनहूँ घलो। तुमन, ए नोनी, तुमन पढ़थो वो? पढ़थो? छत्तीसगढ़ में के ठन जिला हे? धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई गुन ना ले। देख दीदी तो लइका मन के पढ़ई ला, एक झाड़ू लगा दे बेटी कही चुप, अभी होमवर्क पूरा नहीं होय। सिया राम। जय सिया राम। हिंदुस्तान के हृदय स्थल में तैं ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्राण छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के धर्म धरा धाम छाती सिया राम। जय सिया राम। छाती के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला, अपन खून पसीना मेहनत के कण कण ला दान देवइया दानी भाई बहिनी मन ला। कौशल्या भंडार के तपत अग्नि में तप के भोजन बनइया भंडारी मन ला, साउंड वाला भैया मन ला सिया राम। जय सिया राम। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से राम कथा में सहभागी बने आप सबके श्री चरण सिया राम। जय सिया राम। हमर श्री दाई के दुलार मानस मंडली एवं रामधुनी मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकासखंड गुरूर, जिला बालोद, श्री राम ननिहाल दक्षिण कौशल छत्तीसगढ़ के अबोध कलाकार और ये गंवार दास बंटी गोपाल कुंभज के ओर ले कोटि कोटि नमन हे सिया राम। जय सिया राम। आवन भैया जी हो। ए भैया, अब्बड़ हे हो जात, चाहे लगा। बोलिए शंकर भगवान की जय हो। भौतिकता के चकाचौंध में कोनो मनखे ल काकरो बर नी उसरत दाई हो। भागम भाग के जिंदगी हे, तेला हमन तुंहर गांव में बइठ के सरी मंझनिया 12 बजे उसारे के कोशिश करत हन। सिया राम। जय सिया राम। उसरतिस दाई, त ए जगह मन कोंटा पति चंदवा दिखत हे, खल खल ले जनो मन इहां पूरा माहू चुहक देत हे, अइसे हो गे। सिया राम। जय सिया राम। त जेकर मन ह कथा सुने बर चंगा नइ हे, ओला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। सिया राम। जय सिया राम। हे नी दाई? त तुमन अपन जीवन के बहुमूल्य समय प्रदान, एकर बर मैं तुमन ला उलंड उलंड के, घोलंड घोलंड के पांव परत हंव। सिया राम। जय सिया राम। आवन भैया जी हो, जेन प्रसंग में मैं चर्चा करे बर जावत हंव, ओकर सब प्रसंग की ओर ध्यान देन। सिया राम। जय सिया राम। हमर हिंदी साहित्य सनातन परंपरा 18 ठन पुराण हे, 108 ठन उपनिषद हे, नौ ठन प्रकरण हे, सौं ठन शास्त्र हे। सिया राम। जय सिया राम। तेमे 12 ठन पुराण में चौथा नंबर के पुराण, जेला कथे शिव महापुराण। सिया राम। जय सिया राम। आवण ये शिव पुराण के कथा आप सबके बीच कहे के प्रयास करों। सिया राम। जय सिया राम। चलो भैया, शिव महापुराण के कोन से कथा म चर्चा करबो? त शिव महापुराण के विघ्नेश्वर संहिता के प्रथम अध्याय के कथा हे। ए कथा के नाम हे शिवलिंग प्रागट्य के कथा। सिया राम। जय सिया राम। ए वो दाई हो, अरे लइका, ये मत अइसेच करही कथों, हम तो रहेन लइका, लेकिन तुंहर असन आगी लगा के नइ रहेन। सिया राम। सिया राम। ए वो दाई, तुमन भगवान शंकर के पूजा करथो नइ करो? करथो नइ करो? अउ शिव जी के ओकरो करथो? दुनों झन के संग्रह कर देथो? त शंकर अउ शिव एके? नहीं, ब्रह्म एको नाति दूसरी, ब्रह्म केवल एक ही है, लेकिन स्वरूप अलग-अलग हे। सिया राम। जय सिया राम। शंकर ह साकार, शिवलिंग ह निराकार हे। शंकर ह सकल हे, अउ एहा निष्कल हे। जइसे भगवान विष्णु च राम अउ राम ह कृष्ण च, लेकिन दिखे म अलग-अलग दिखथे नी दाई। अइसने ये दोनों के अलग-अलग चर्चा हे। सिया राम। जय सिया राम। त आवन दाई हो, इही शिवलिंग प्रागट्य के कथा ला कहिबो, एकर पहिली हमला जानना पड़ही शिव कथे कोन ला। सिया राम। जय सिया राम। ए दाई, अभी तुमन वहां 3 दिन, के दिन के रिहिस राम कथा? के दिन के रिहिस हे? भारी सुने हो, हे नहीं? तब तुमन ओती जन जगह के सुन रहे हो, हमर कहाँ ठिकाना पड़ही? सिया राम। जय सिया राम। हाँ नी? हेलो, बोल राजा रामचंद्र की जय हो। त कइसे गुरुजी, रामकुमार गुरुजी, रामकुमार गुरुजी, तइसने आगू खाबे त कइसे लागत हे, हमर जीत ला हम जानबो। आई। इही ला मया कहिथे का? मैं घर में बता, राम गुरुजी घर जा, देखबे विशेष व्यवस्था रहिथे, व्यवस्था एक झन बर अपने बर। सिया राम। त चलो भैया हो, शिवलिंग प्रागट्य के कथा करबो। सिया राम। चलो एक बार जोरदार ताली बजाबो रामकुमार भैया बर, आप सबके डहर ले हृदय से धन्यवाद भैया। आपके अनवरत हर साल आयोजन बहुत सुंदर रहिथे और आपके सफल आयोजन के लिए हृदय से धन्यवाद। सिया राम। जय सिया राम। देखो दाई, ओ, ये देखो ना, भगवान शंकर के पूजा करथन और शिव जी के भी पूजा करथन। सिया राम। जय सिया राम। त एगा सियान हो, ए वो दाई हो, एगा, ए आगू मन बांचे ते मन कइसे रोपा लगा लगा थरहा डालबे मन में। धन धनिया कोई विचार हे। सिया राम। जय सिया राम। मतलब जब भी कथा सुने बइठे कोई नहीं, पीछू डहान ले बइठथे आदमी ह। अभी ग्राम पंचायत वाला मन हांका परवान दे, एक ठन राशन कार्ड अउ झोला धर के आबे, आगू तक अइसे। सिया राम। जय सिया राम। तो आवन, एकर जतका झन बइठे हो ना, जाय दे हो, ते सबो झन भगवान शिव ल पाए बर बइठे हो। काला पाए बर बइठे हन? काला पाए बर? शिव ला पाए बर बइठे हो दाई। वाह भैया, शिव पाए बर बइठे हो दाई। तो शिव पाना सब चाहथे दीदी, लेकिन शिव मिलही कब? त जब तक के शिव के मात्रा नी घटही, तब तक के शिव सम हमन नी मिल सकन। सिया राम। जय सिया राम। ए नोनी, शिव के मात्रा घटा के देखो का बांची? शिव के मात्रा घटाबो त का बांची? का बांची? 100। का बांची? जब तक के हम 100 नी बनबो, हमर जीवन के काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार ला नी मारबो, तब तक हमला भगवान शिव मिलने वाला नहीं है। सिया राम। जय सिया राम। और शिव हमारे बीच में आत्मा बन करके बैठा है, लेकिन इसे हमने ढक लिया है। गरुड़ पुराण के अनुसार शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, पचरतन के चोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। तो गरुड़ पुराण के अनुसार आत्मा ही परमात्मा है और परमात्मा ही आत्मा है। सिया राम। लेकिन इही परम पिता परमात्मा ला बिनु पग चलही सुनही बिनु काना, कर विधि करम करही विधि नाना। जे भगवान बिना मुंह के बोल लेथे, बिना नाक के सूंघ लेथे, बिना कान के सुन लेथे, बिना आंखी के देख लेथे, बिना हाथ के कर लेथे, बिना पांव के चल लेथे दाई, अइसन सगुन ब्रह्मा ला का जरूरत पड़ गे रहिसे निर्गुण बने के, निराकार बने के? सिया राम। जय सिया राम। देखो दाई, मानस कथे, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। जब भगवान कण कण में, जर्रा जर्रा में बसे भाई, त ये सगुन ब्रह्म ला निर्गुण बने के जरूरत का पड़िस? सिया राम। जय सिया राम। है नी दाई, एला जानना हे, आखिर भगवान देखो, शंकर ला साकार स्वरूप माने गिस दाई। शंकर कइसे दिखथे? त बोले शंकर के बिल्कुल बड़े बड़े चुंदी हे, त्रिशूल धरे, उंदरा हे, भगवा छाला पहिने, सांप ला लपेटे हे, नंदी में बइठे हे। कोन हरे दीदी? ये शंकर हे मैया। त ये सकल स्वरूप हे। कोन सा स्वरूप हे मैया? एकदम सुर मत होय करन, वो कुछ तो अपन डाले, हमन सुनत नहीं से लागना चाहिए। सिया राम। जय सिया राम। तो ये भगवान शंकर के सकल स्वरूप हे और निष्कल स्वरूप के चर्चा। सिया राम। जय सिया राम। तो भैया निष्कल स्वरूप कथे काला? सिया राम। तो बोले यही चर्चा करना है। सिया राम। जय सिया राम। आदरणीय हमारे बड़े गुरुजी, एक सफल गायक, एक सफल हारमोनियम वादक, एक सफल संगीतकार, एक बार जोरदार ताली हमारे आदरणीय राम गुरु गुरुदेव जी के लिए। हृदय से नमन। सिया राम। जय सिया राम। जब मैं पहली पहली राम सत्ता गाय रहा ना, तो भैया एकदम जवान रहा, हमर लइका ना। अब हमन जवान हो गए, ए लइका होवा। सिया राम। जय सिया राम। कति दिल हे नी का? के दिन रही जवानी, के दिन रही जवानी, एक दिन सियान होबे। ओ दिन मा तैं ह संगी तरवा ठठा के रोबे। तो भैया देखो दाई, श्रीमद् भागवत महापुराण के प्रथम श्लोक सुनिए। सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्ति आदि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः। सतघन, चितघन, आनंद घन, जो तीने काल में योग हो, वो सच्चिदानंद है। सिया राम। जय सिया राम। जैसे कि देखो, अगर बंटी गोपाल ये मंच में खड़े हैं ना, अभी छाती में तो कन्हारपुरी में नहीं है, और कन्हारपुरी में रहिता छाती में नहीं रहा है, लेकिन मेरे परमेश्वर, मेरे आदिदेव महादेव भोलेनाथ या मेरे भगवान, मेरे कन्हैया, मेरे लड्डू गोपाल जी कहाँ रहते हैं? वो छाती में भी है तो कन्हारपुरी में है, और कन्हारपुरी में तो वो रायपुर में भी है। अर्थात जो भूत में है वो भी है, भवित में भी है और वर्तमान में भी है। सिया राम। जय सिया राम। तो आवन इसमें भगवान शंकर की कथा जाने के प्रयास करन। सिया राम। जय सिया राम। देखो दीदी, कथा बहुत बार की समझ में आए। बोले सतगुरु भगवान की जय हो। देखो बेटा उदाहरण, ये अभी दिखत हे कहाँ रे दुनिया? अंगूठी हे का, कहाँ रे? अंगूठी हे कि सोना हे? है तो ये अंगूठी क्या है ये? भैया, किसी आभूषण को दिखाओगे तो सोना नहीं कहा जाएगा, उसको क्या कहा जाएगा? आभूषण। ये क्या है? अंगूठी हे, कहाँ रे? और सोना हे नहीं है? है ना, सोना तो है, लेकिन दिख कैसे रहा है ये? अंगूठी के स्वरूप में। सिया राम। जय सिया राम। इसी तरह मेरे आदिदेव महादेव भोलेनाथ जी शंकर तो हैं, लेकिन वो शंकर निष्कल कैसे दिख रहे हैं? ज्योतिर्शिवलिंग कैसे बने? आखिर शिवलिंग की प्रकट कैसे हुई? सिया राम। जय सिया राम। देखो मैया, शिवलिंग के प्रकट कैसे होइस, तेमे चर्चा करना है। तो देखो दीदी, ए भांची, वो, ए छोटू हो। नी सुना, देखो, देखो, जान टाइम पास कर यार। बोल शंकर भगवान की जय हो। देखो बहिनी, अरे लइका, ए नीला चड्डा वाले गुड्डू, ए बेटा, ए डहान देख जी, ए तीरा, ए मोर डहान देखना, तो चुप रह बे तीरा, नीला तू चल जा। अच्छा डर नहीं मैं, ओ राजा रामचंद्र की जय हो। हमू मन रहेन बेटा लइका, जब तुंहर एरिया में पहली बार गाना गाना, मोर उमर लगभग 12 साल के, 7 साल के उमर से मैं कथा च कहात ले। अब अभी तो नहीं, छाती के मन बहुत दिन के आता, भले गेपिंग होवत रहिथे। वो समय बेटा पैसा वैसा नहीं मिले, साइकिल के किराया पटाए बर पैसा नहीं निकले। कैसे का? एक ठन नरियर दंदोर के खा, पीने कर बघरा भात खाओ, एक फिर राम सत्ता सिया राम। जय सिया राम। त भैया देखो नोनी, सोना कहाँ पैदा होथे? सोना के खदान में। अउ आभूषण बने बर कहाँ जाथे? सोनार के मकान में। अउ आभूषण बने बर कहाँ टंगा देथे? सोनार के दुकान में। अउ खस ले तुमन पैसा ल गिनथो, तहन झूल देथे तुम्हर दोनों कान में। सिया राम। जय सिया राम। बस यही भगवान शंकर ला जान जाए कि भगवान शंकर स्वरूप बने कैसे, निष्कल स्वरूप कैसे बने। सिया राम। जय सिया राम। दाई हो, तुम्हर बीच में कुरुद में प्रदीप मिश्रा आइस दाई, प्रदीप मिश्रा आइस ना बीच में कुरुद में, आइस दीदी, भारी सुने हो तुमन, है नहीं? भारी सुने हो ना? अच्छा ये बताओ, के प्रकार के शिवलिंग के पूजा करथो तुमन? काने मा बाली अउ गोरा गोरा गा। के प्रकार के शिवलिंग? ओ कथों का में ते मोला सिया राम। जय सिया राम। प्यारे, पांच प्रकार के शिवलिंग है। कितने प्रकार के शिवलिंग? चलो गिनो बेटी, स्वयंभू शिवलिंग, बिंदु शिवलिंग, प्रतिष्ठित शिवलिंग, चर शिवलिंग और पार्थिव शिवलिंग। सिया राम। जय सिया राम। कितने हो गए? हमारे पूरे विश्व में पांच प्रकार के शिवलिंग के पूजा होथे। सिया राम। जय सिया राम। और पांच प्रकार के शिवलिंग के दो प्रकार से विधान के द्वारा प्रतिष्ठा किए जाथे। सिया राम। जय सिया राम। तो पहला प्रतिष्ठा है चल प्रतिष्ठा और दूसरा प्रतिष्ठा है अचल प्रतिष्ठा। सिया राम। जय सिया राम। कवन भैया भगवान शंकर प्रगट, शिवलिंग प्रगट कब होइस अउ कौन से दिन होइस, काबर होइस, कैसे होइस, तेमे चर्चा करबो। एकर पहले जोरदार ताली बजा के, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं। फोकटे फोकट एनर्जी खत्म नहीं करना है, मैं जय बोलूं तब बजाना है। सिया राम। जय सिया। चलो, बोलिए राजा रामचंद्र। वाह, तुम तो ताली नहीं से बजा, जनमनी पर हाथ बजा, तैयार। ताली बजे हमारे बुता की बजाना है। सिया राम। जय सिया राम। बोलिए शंकर भगवान की, अपन अपन दाई ददा की। जनम रे, जनम रे, मैं कर महतारी बंधन के पैसा मांगत तैसे। माने जोर से दोनों हाथ उठा के, एक तो तुम्हारा जनसंख्या कम है और तुम्हारा ताली बजाना बम है। सिया राम। जय सिया। बोलिए शंकर भगवान की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। त कहि देव दाई का होई वो? अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता सिया राम। एला मैं नहीं कहाथों, मानस कहाथे। एक ही व्रत एक पत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। तुमन बन जाहू गौरी, अउ वो पीछू डहान बइठे कका, ते मन बन जाही गौरा, अउ हमन आहन बड़े बड़े चूंदी वाले, ते मन डड़ैया झुकबो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता। तुंहर गांव देवारी मनाथव कि नइ मनाव? देवारी के गाय पूजा करथव कि नइ करो? तुंहर गाय हर ही राय चाहे कहीं खाय, ते देवारी के दिन पूजा करबे, गाय के करबे, गधी नइ करस सिया राम। इसने अपन अपन पत्नी बर, अपन अपन पति ह अलवा रहय, जलवा रहय, करिया रहय, गोरिया रहय, बिलवा रहय, कइसनो रहय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे सिया राम। जय सिया राम। चलो दीदी, ए बहिनी, ए बहिनी, ओ दाई, चलो हमर दीदी मन दोनों हाथ उठाओ, चलो दोनों हाथ उठाओ। चलिए दाई, चलिए दीदी, उठा दो ऐसे बा। उठाओ भाई ऐसे, चलो उठाओ। जितने दीदी के दो पति हैं, दोनों हाथ उठाए रखेंगे और भैया मन एक ठन हाथ उठाए रखेंगे सिया। जय सिया राम। काबर भारी खुश हो गए वो? का हो गया दीदी? एक झने का दस का वो? नोनी, हमन कौन से देश में रथन? भारत देश। तो भारत देश के प्रथम नागरिक कोन हे? आदे हमर बड़े दाई हे, ले। हैं? कोन हरे? कोन हे बेटा? पहले शांत रही। ए लड़का, चुप बेटा, बेटा, पढ़ते हो? भारत के प्रथम नागरिक नाम बताइए। छाती प्रथम नागरिक बताइए। गाल में इधर हाथ लगे ना बेटा, मजाक उछड़ जाएगा, समझ गए? भारत की राष्ट्रपति क्या कहा जाता है? भैया, भारत का प्रथम नागरिक होता है बेटा राष्ट्रपति, ठीक है? और ग्राम पंचायत का प्रथम नागरिक होता है सरपंच, ठीक है? इतनी बातें बारीकी से ध्यान रखिए, मजाक करने से कुछ नहीं होगा बेटा, ठीक है? मैं जितना सरल दिखता हूँ उतना सरल नहीं हूँ, ठीक है? कथा के समय बिल्कुल ठीक है, आपका मनोरंजन के साथ कथा सुनाएंगे, इसका मतलब नहीं कि बैकुंठ तैकुंठ कुछ भी हाथ उठा करके चिल्ला दो फिजूल। ठीक बिटिया? ठीक, ठीक। अच्छा, डरवाता नहीं मैं। बोल राजा रामचंद्र की। जब भारत के राष्ट्रपति हरे, हमर पति नहीं होइस यार, होइस कि नहीं होइस भाई? हमर पति होइस नहीं, होइस त नहीं होइस दाई? अब एक पति अउ दीदी तुंहर, हाथ जोड़ के नहीं कहत हो, हे स्वामी, हे प्राणनाथ, ए साल हमर धान बने कट कट के होतिस, पांच ठन नरियर चढ़ाहूं भगवान। कोन? जमीन के पति, आकाश के पति, लाइट के पति, तुंहर पति, इकर पति, उकर पति, हमर अर्थात चराचर जगत पति, 14 भुवन एक पति सोई। है नी दाई? हो गे नी दीदी? अब एक झन प्राइवेट हरे घर वाले, है नी दाई? चलो बोल गजानन स्वामी की जय हो। गौरी के लाला ये गजानन आवे राम, ये गजानन आवे राम, ये गजानन आवे राम, गौरी के लाला गजानन आवे राम, ये गजानन आवे राम, गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम, गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम, गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे। सिया राम भजो सिया, रामे रामा हो राम भजो सिया, रामा, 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 सिया राम भजो सिया, रामे रामा हो राम भजो सिया, रामा, रामा, रामा। काचा सुपारी राम, ए सरोता चाही राम। ए सरोता चाही राम, सिया राम। चार दिन ये जिंदगी के, चार दिन ये जिंदगी के, ये भरोसा चाही राम, ये भरोसा चाही राम, सिया रामा। सिया राम भजो सिया, रामे रामा हो राम भजो सिया, रामा, रामा, रामा। सिया राम भजो सिया, रामे रामा हो राम भजो सिया, रामा, रामा, रामा। ये गौरी के लाला गजानन आवे रामा, हे गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा, हे गजानन आवे राम। रामा जोगी जटिल अकाम मन रामा, रामा सिया राम। रामा जोगी जटिल अकाम मन रामा, रामा सिया राम। सिया रामा भजो ना सिया राम। सिया रामा भजो ना सिया राम। सिया रामा भजो ना सिया रामा भजो ना सिया रामा भजो। अब जम्मो झन मन सोचत हो भैया दीदी हो, एकर नाम हे बंटी, त बने बजही घंटी। नवा नवा बात ला बताही कहिके। पर कुछ नहीं भाई, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक काठा धान हे, 21 काठा बोदरा, सिया राम। न तो मोर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुहर पहिरे गोड़ के सांटी हंव, तुहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी हंव। मैं तो राम कथा गुड़ रखवइया नानकुन चांटी हंव जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला, विकासखंड कुरूद, गांव कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी हंव, सिया राम। जय सिया राम। देखो दाई हो, बड़ा सरल रूप से कथा चालू होथे, वो सुने के तरीका ऊपर हे। मैं एकदम सहज में बतावंव दाई, एकर जतका झन बइठे हो नहीं वो, तेमन सबो झन 7 दिन के अंदर मरहू चांटहू मोड़ छोड़, सिया राम। जय सिया राम। त कहीं सबो झन मर जाहू, बांचे रहू। तहू मन मरहू, महू मरहू दाई। काबर? त 7 दिन के अंदर जनम धरे हन अउ 7 दिन के अंदर मरना हे, सिया राम। जय सिया राम। गिनो दाई, सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अउ रविवार के संडे का तो हॉलीडे नहीं मरन, सिया राम। जय सिया राम। प्यारे, 7 दिन के अंदर जनम लिए हैं, 7 दिन के अंदर मरना पड़ेगा। अउ ये दुनिया पूरा सात में बंधा हे दाई। एक बार गिनो गुरुजी, सात में गिनो दाई। 7 दिन हे, सात ठन रंग हे, सात ठन वार हे, सात धार के गोरस हे, सात ठन जनम हे, सात ठन नेंग हे, सात ठन नच्चा हे, सात ठन फेरा हे। है नी दाई? रामचरित मानस घलो कांठा सात हे, अउ ऊपर में खड़े हन, तहू मन ह सात हन, अउ शिव महापुराण के संहिता घलो का हे? सात हे सियाराम। चलो गिनते चलिए बेटा। ए बेटी, ए नोनी, मैं बोलूं तो गिना करूं, एक दो काउंट करना बेटा, ठीक? विघ्नेश्वर संहिता, रुद्र संहिता, कोटि रुद्र संहिता, शत रुद्र संहिता, पार्वती संहिता, कैलाश संहिता, वायव्य संहिता, कतका होइस? तो शिव महापुराण में टोटल सात ठन संहिता हे सियाराम। जय सियाराम। अउ ये सात ठन संहिता के पहला संहिता के नाम हे बेटी, का नाम हे दाई? विघ्नेश्वर संहिता। अउ इही में के कथा हे भगवान शिवलिंग के प्रगट के कथा सियाराम। जय सियाराम। तो चलो दीदी, सब झन भारी शिव महापुराण सुने हो। श्री शिवाय, जोर से बोला करो ना। श्री शिवाय, एक लोटा जल। चलिए, जोरदार ताली बजाइए प्रदीप मिश्रा के लिए। कम से कम तुमन ला भगवान शंकर सन जोड़ दिस। कइसे गुरुजी? नीत पहिली ये दाई हमन ला देख के कहाय, देख के मंदिर वाला पागल जाथे कहाय। आजकल तो अपने मन लोटा धर के लगे लगा रहिस हे, तोला पूजा करे बर जगह नइ मिले सियाराम। जय सियाराम। लेकिन याद रखना बहिनी, एक लोटा जल, मन में हजारों छल, तो कैसे मिलेगा फल? चाहे तो हजार लोटा जल, बेल पत्ता, बेल पत्ता, तोर थोथना चिपका दे, कुछ मिलने वाला नहीं है सियाराम। जय सियाराम। दुनिया में दुए ठन देवता हे दाई, नीचे माता पिता, ऊपर में परमात्मा, अउ जब तक के नीचे वाला दाई ददा खुश नहीं करबे, तब तक ऊपर वाला परमात्मा खुश होने वाला नहीं है, नहीं है, नहीं है। पहले सेवा करना है तो अपने माता पिता की करिए। क्यों? धरती मा सौहत हे भगवान रे संगी मोर, धरती मा सौहत हे भगवान। दाई ददा ला माने ले देवता, दाई ददा ला माने ले देवता, गुरु ला मान भगवान रे संगी, सौहत हे भगवान। भुइयां मा सौहत हे भगवान रे संगी मोर, भुइयां मा सौहत हे भगवान। बोलिए अपने अपने माता पिता की जय हो। तो आवन भैया, ये कथा कब चालू होथे? एक बार के बात हे सियाराम। जय सियाराम। एक बार के बात दाई, सरस्वती नदी अउ अलकनंदा नदी के तीर में श्री कृष्ण द्वैपायन के आश्रम हे सियाराम। जय सियाराम। का आश्रम हे? श्री कृष्ण द्वैपायन के दाई। अउ उही श्री कृष्ण द्वैपायन के आश्रम में चार झन ऋषि कुमार मन आ गे सियाराम। जय सियाराम। ऋषि कुमार जान रहे दाई, कुमार मतलब लइका जात हे नी। त ये चार झन ऋषि हे, तिकर नाम के नाम, एक झन के सनत, एक झन के सनंदन, एक झन के सनत कुमार, एक झन के सनातन सियाराम। जय सियाराम। ये चारों झन सनत कुमार मन दाई, सनत सनंदन सनातन कुमार मन ह सरस्वती नदी के तीर में, गंगा नदी के तट में, जिहां कृष्ण द्वैपायन के आश्रम हे, तिहां पहुंचिस सियाराम। जय सियाराम। आश्रम में पहुंचिस मैया, आश्रम में पहुंचे देखिस श्री कृष्ण द्वैपायन हे सियाराम। जय सियाराम। ए वो दाई हो, नाम वाला घलो बारकी जानना हे। कई बार मन कथा सुनथन भर, ए पाले सुनथन, वे पाले निकालथन, बिल्कुल नहीं आय। अभी तुमन ला पूछ दूं, अभी हमर जगत गुरु आय रहिसे, के दिन के कथा होइस? पांच के दिन के। अब पांचों दिन के कथा बता के नहीं बता सके। बता दूं? हे नी? इही सबले बड़े गड़बड़ी हे सियाराम। जय सियाराम। तुमन भागवत सुनथो दाई? भागवत ला कोन लिखे हे? भागवत ला कोन लिखिस वो? आदे हमर घर के लिखिस हे कथे रे? तुम्हर घर के लिखिस वो राजा रामचंद्र की जय। भागवत ला लिखे हे गणेश, कोन लिखे हे? गणेश। कइसे लिखिस? तैला वेद व्यास बताइस तब लिखिस सियाराम। जय सियाराम। अउ देखो दाई, ये वेद व्यास के नाम का हे जानथो? अभी बताओ, मैं सुनता करो। अभी बताओ मैं। का नाम हे? कृष्ण द्वैपायन। का नाम हे? वेद व्यास के ओरिजिनल नाम कृष्ण द्वैपायन हे दाई। पराशर ऋषि अउ मत्स्य गंधा के द्वारा ये संतान पैदा होहे सियाराम। जय सियाराम। इही कृष्ण द्वैपायन हरे, जे वेद मन के रचना करिस सियाराम। जय सियाराम। अइसे देखो दाई, ये जो सनत कुमार मन आइस कहाँ? वेद व्यास के आश्रम में, अलकनंदा नदी अउ सरस्वती नदी के तीर में। अउ बढ़िया अइसन बने दंडवत प्रणाम करिस सियाराम। जय सियाराम। प्रणाम करके ये वेद व्यास पूछथे, कथे, "गुरुजी, मोला ये बता, भगवान शिव के अलौकिक कथा बता देते।" सियाराम। जय सियाराम। तब कथे, "ये अलौकिक कथा हे बेटा, ये कथा ला भगवान शंकर अपन मुख से सबसे पहली बार नंदकेश्वर महाराज ला सुनाइस, अउ नंदकेश्वर के द्वारा चारों झन सनत कुमार ला, चारों झन सनत कुमार के द्वारा वेद व्यास ला, अउ वेद व्यास के बाद परम ऋषि सूत जी महाराज ला।" सियाराम। जय सियाराम। त कथे, "निष्कलम सकलम तथैव च प्रकटम शिव अवतारम।" मतलब सकलम स्वरूप ह निष्कलम तथैव च, कैसे शिव बन करके प्रकट हुए, ये कथा ला बताते हो। अब ये कथा कहाँ चलथे? तो बोले, नैमिषारण्य में चलथे। सियाराम। जय सियाराम। अब ये कथा कहाँ चलथे? नैमिषारण्य में। देखो, ए दीदी, बोल शंकर भगवान की जय हो। कथा के बारे में समझो बेटा, ठीक है? कथा सबले पहली भगवान शंकर कोन ला सुनाइस? नंदकेश्वर ला। नंदकेश्वर ह चारों झन सनत, सनंदन, सनत कुमार ला। अब ये चारों झन सनत कुमार मन ह वेद व्यास ला, अउ वेद व्यास ह अपन प्रिय शिष्य सूत जी महाराज ला। अब आवन, ये सूत जी महाराज ह 88,000 ऋषि ल बुलाथे। कहाँ? नैमिषारण्यम। सियाराम। जय सियाराम। हो पैया लागो, हो पैया लागो, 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 लागो तोर पैया राम, रमैया लागो राम। लागो तोर पैया राम, रमैया लागो। हो पैया लागो हो, हो पैया लागो हो, लागो हो, लागो, लागो तोर पैया राम, रमैया लागो राम। लागो तोर पैया राम, रमैया लागो राम। रामा सिया रामा सिया रामा रो सिया राम। रामा सिया रामा सिया रामा। रामा भजो सिया रामा भजे राम। रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो सिया। ओ जेन गोड़ के सुमिरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जाए। ओ जेन गोड़ के सुमिरन करके धरती निकले गंगा हो, जेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जाए लंका हो। जेन गोड़ के सुमिरन करके धरती उतरे गंगा हो, तेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जाए लंका राम। जेन गोड़ के सुमिरन करके धरती निकले मैया हो, जेन गोड़ के सुमिरन करके हनुमत जाए लंका। हो पैया लागा हो, हो पैया लागा हो, लागा हो, लागा हो। आधा तुंहर इमोशनल अत्याचार मार डारही गऊ। तुमन ए दतका भर करवाए के देरी हे तइसे। मैं का करी के का करी डारेंव गुड्डू पापा। जाना मनी काकरो मरनी मा हे। अरे ताली बजाए करो भजन के बेर। लागा तोर पैया राम रमैया लागा राम। लागा तोर पैया राम रमैया लागा। ए ओ। लागा तोर पैया राम रमैया लागा राम। लागा तोर पैया राम रमैया लागा राम। अब ये कथा कहाँ होथे दाई? नैमिषारण्य में होथे। कहाँ होथे नोनी? बोले करन बेटी, कहाँ होथे? नैमिषारण्य में। अब ये नैमिषारण्य कथे काला? सिया राम। सिया राम। ए वो दाई, भागवत सुने जाबे त नैमिषारण्य में होथे। है नी दाई? देवी भागवत जाबे त नैमिष, है नी मैया? शिव महापुराण सुने जाबे त नैमिषारण्य में होथे। सिया राम। जय सिया राम। आखिर ये नैमिषारण्य कथे काला? सिया राम। जय सिया राम। देखो मैया, होथे ना, तब कथा कहाँ होथे कथे? नैमिषारण्य में। त ये जगह जानना पड़ही, अउ ये बात ला समझ जाओ, सिया राम। जय सिया राम। अउ छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे दाई, पहिली चान, तेकर बाद मान, तेकर बाद आटा पिसान ला सान, अउ कते कुरा ससुर देवर हे, फट ले मान। बिना जाने नहीं मानना चाहिए, सिया राम। जय सिया राम। एक माता सीता गलती कर पारिस, वो जानिस नहीं हे, मान डरिस। हाँ, हमर राम कुमार गुरु जी मन बढ़िया गवाथे, जइसे, तोला जोगी जाने रे भाई, तोला साधु जाने रे भाई, तोला जोगी जाने रे भाई, तोला साधु जाने रे भाई, मैं का जानों गा लंकापति रावण, जोगी जाने रे भाई। मैं का जानों गा लंकापति रावण, जोगी जाने रे भाई। आला ला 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 ला, फट फट। जब तक के जानी तब तक के रावण किडनैप करके उड़ा ले सिया राम। वो दाई, सबे तरह साधु के मत समझ करो तुम ना। आजकल रोगहा मन कराओगे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। कपड़ा हे साधु के, लफड़ा हे बाबू के सिया राम। जय सिया राम। तो ये दाई मन घलो कम थोड़ी हे। कोई हो साधु समझ आई, एको झन भटरी मटरी हे नहीं गा। वाह गौंटरी, का तोर करम कम हे दाई, दूधे खाबे, दूधे अचोबे, अइसे कहीं नहीं। तहाने एक ठन हाथ हो, तोर में शनि झपा गे, त कइसे टूटही महाराज? तब पांच काठा चाउर दे अउ 501 रुपया पइसा दे। कोन जाने मन कते कर ले, लुकार दे पइसा, ध्यान दे, चाय पत्ती बर दे तो, अउ कोन जानो भटरी दे बर कते कर खस ले 500 निकल जाथे सिया राम। जय सिया राम। वाह, नोट बदलिस हे, नवा नोट बनिस ता, यार, थप्पी थप्पी सब करा। अब आदमी कहाँ, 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 कहाँ ले? तो भैया, ये नैमिषारण्य जाना है, कथा कहाँ हो सिया राम। सिया राम। ये नैमिषारण्य हे दाई, जब जब कथा पुराण भागवत होथे, तो सिर्फ नैमिषारण्य के चर्चा होथे सिया राम। जय सिया राम। तुम्हर सुनता हे गा, महाराज घर में पूजा करावे तब ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि राहु के नौ गिरह हे, 500 रुपये चढ़ाना, अइसे करके आखिरी होके 4-5 हजार चढ़ा सिया राम। जय सिया राम। ए वो दाई हो, तुहर मन घर पूजा हवन होथे नहीं होय? पूजा वूजा करथो नहीं, हवन वगैरह वो? पूजा हवन होथे नहीं? अउ तुमन हवन में बइठो नहीं बइठो? तुही मन बइठो तो हम तो हवन के बगल में बइठन सिया राम। सिया राम। हवन में बइठे बंग, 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 होलिका दहन बरोबर हो जाही सिया राम। जय सिया राम। त सत्यनारायण के कथा होथे, लकड़हारा लकड़ी बर गे, कहाँ होथे? नैमिषारण्यम सिया राम। जय सिया राम। आवो दाई, नैमिषारण्य पहिली जाना, नैमिषारण्य कथे का, ठीक हे? एक बार के बात में जा, सीमन भगवान ब्रह्मा कर गिस सिया राम। जय सिया राम। अउ ब्रह्मा ला जाके निवेदन करे, प्रभु, ये दुनिया में हमला सत्संग करे बर कोई गुप्त साधन बता दे, जहाँ भगवान के सत्संग कर सकन, यज्ञ कर सकन, हवन कर सकन सिया राम। जय सिया राम। तब भगवान ब्रह्मा हे भैया, ते बड़े जन सुदर्शन चक्र ला भेजिस। अउ वाह, बोल राजा रामचंद्र की जय हो। ये कथा रुकी, रुकी। बस, बस, आप अभी भी गूगल में सर्च मारिए, उत्तर प्रदेश में आपको नैमिषारण्य मिलेगा। जिस जगह की मैं वर्णन कर रहा हूँ, कोई कहे कानन की सुनी, कोई कहे आंखन की देखी। सुनथन तो नहीं सिया राम। जय सिया राम। अभी खुद में प्रदीप मिश्रा जी कुछ दिन पहले, अभी एक अहम सुने हो, का कहते, काटाकुर्डी में, अउ तुमन ला पूछे हो, के प्रकार के शिवलिंग जानते हो, कही कहता। का मतलब इसने कथा सुने सिया राम। जय सिया राम। तो ब्रह्मा जी हा चक्र भेजिस दाई, का भेजिस? चक्र भेजिस सिया राम। जय सिया राम। वो चक्र कथे, ए ऋषि महात्मा, ये चक्र जितने जंगल अर्थात अरण्य काटेगा वो नैमिषारण्य कहलाएगा। और जे जगह में जाके ये चक्र स्थिर होही, स्थायी होही, विराम ली, वो जगह चक्र तीर्थ स्थल हो जाही सिया राम। जय सिया राम। अइसने वो चक्र आहे ते पूरा अरण्य काटिस सिया राम। जय सिया राम। दाई, निमी काला काला देखत रहो। ए नोनी, चल पलट, तेरा ध्यान दे, तुम्हारा मामा इधर है सिया राम। जय सिया राम। तुहर मन कर हंसिया हे दाई, हंसिया वो, पैसुल हावे नहीं हंसिया, हंसिया में धार नहीं हे। अउ काकरो नरी काटना नहीं हे, ठीक हे? ओ हंसिया के जो धार वाला भाग नहीं होथे दाई, धारदार जगह वो, या कोई कुल्हाड़ी का या किसी चक्र का, उसे शास्त्रों के अनुसार निमी कहते हैं। क्या कहते हैं? निमी। जो धार वाला भाग हे, ओला कहते हैं निमी। और अरण्य मतलब, अरण्य मतलब वन, वन मतलब जंगल। निमी के द्वारा काटी गई क्षेत्रों को नैमिषारण्य कहा गया। तो जे जगह चक्र काटिस वो नैमिषारण्य कहे सिया राम। जय सिया राम। अउ अभी भी आप गूगल पे सर्च मार के देख सकत हो या कोई उत्तर प्रदेश जाके देख सकत हो दाई, जैसे तुम्हारी एक कंपाउंड है और वो वहाँ बाउंड्री कंपाउंड, इससे बड़े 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 चक्र तीर्थ स्थल हे भाई, जिहाँ चक्र जमीन में गिरे हे, वो चक्र तीर्थ में पानी हे गुरुजी, ओमे तइसे नींग जाबे ना, तो तौड़े नहीं लागे, पानी अपने अपन गोल गोल अइसे घुमाही सिया राम। सिया राम। अइसे नैमिषारण्य दाई, इहिचे 88,000 ऋषि बइठे हे। अब ओतकी बेर एक झन 20 साल के सूत जी महाराज आगे, सिया राम। जय सिया राम। सबो झन 88,000 ऋषि मन डोकरा हे, ते मन सबो झन हाथ जोड़ के खड़े होके काकर करा, 20 साल के छोकरा कर, सिया राम। जय सिया राम। ए गा सियान, फबही गा। देखो, डोकरा मन हाथ जोड़ही अउ छोकरा खड़े होके भाषण नी फबही दाई। नी फबे नी। वो कहते, "अरे, अरे, मत करे करो गा, मेरे को अच्छा नहीं लगता, तुम लोग इसमें हाथ जोड़ते हो।" सिया राम। जय सिया राम। तुमन उमर में मोर ले बड़े हो, गुण में बड़े हो, त 88,000 ऋषि हे, तेकर मुखिया के नाम हे शौनक ऋषि, सिया राम। जय सिया राम। का नाम हे दाई? शौनक ऋषि। शौनक ऋषि कथे, "धनर्वृद्धा बलर्वृद्धा रूपर्वृद्धा तथैव च जनार्दनम्।" जे धन में बड़े हे, जे उमर में बड़े हे, जे रूप में बड़े हे, ओला शास्त्र के अनुसार बड़े नइ माने जाय, सिया राम। जय सिया राम। त कोन ल बड़े माने जाही दाई? तो गुणर्विद्या जनार्दनम, जेकर गुण ह जादा हे, जेकर कर ज्ञान जादा हे, तेला बड़े माने जाथे। एक बार के बात हे सियान, वेद व्यास ह, सुखदेव महाराज भागवत पढ़त रहय अउ वेद व्यास उही बले खसक दिस, त अपन टूरा के पाँव पर दिस सुखदेव को, त सब देखइया मन कहय, "कइसे तोर बेटा के पाँव परथस गा?" कहय। त वो कहय, "अभी मेरे पुत्र नहीं है, एक कथाकार है, इसके गुणों का प्रणाम कर रहा हूँ।" सिया राम। जय सिया राम। तो सूत जी महाराज 20 साल के दाई, नीचे म 80 साल, 90 साल के सियान ऋषि मन बइठे हे, सबो झन बइठिस, अब एला कथा पूछिस, अब कथा कहे के पहिली बढ़िया जोरदार भजन कहिस, बोले, कइसे? राम लगाबे, श्याम लगाबे, का रखे हे जिनगी म तैं राम लगा राम, का रखे हे जिनगी म तैं राम लगा राम। राम हो राम सिया राम हो राम सिया राम हो राम सिया राम सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। जय हो राम सिया राम सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। राम लगाबे, श्याम लगाबे, का रखे हे जिनगी म तैं राम लगाबे, का रखे हे जिनगी म तैं राम लगा राम। जय सिया राम, जय सिया राम। राम लगाबे, श्याम लगाबे, का रखे हे जिनगी म तैं राम लगा राम, का रखे हे जिनगी म तैं राम लगा राम। हाँ, राम हे, राम हे, राम हे। हाँ, राम हे, राम हे, राम हे। हाँ, ला, ला, ला। राम राम पिया, राम राम पिया, राम भजो पिया राम। राम राम पिया, राम राम पिया, राम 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 राम। अइसे कथा के शुरुआत होइस सिया राम। जय सिया राम। तो सूत जी महाराज हे दाई ते बताथे, सुनो शौनक ऋषि, ये शिव महापुराण के कथा ला सबले पहिली भगवान शंकर बोले हे सिया राम। जय सिया राम। और भगवान शंकर के द्वारा जब एकर रचना होइस, त शिव महापुराण के टोटल श्लोक के संख्या हे, तेन ह 1 लाख रिहिस सिया राम। जय सिया राम। बाद में हमर गुरुदेव जब एला संकलन करिस, कोन हा? वेद व्यास हा। त आज के डेट में शिव महापुराण के श्लोक के संख्या हे 24,000 सिया राम। जय सिया राम। और एक दिन के बात हे, कब के? त दिन नोहे रात हे, बिहने फजर के बात हे सिया राम। जय सिया राम। भगवान ब्रह्मा हे, ते एक दिन बैकुंठपुरी जावत हे सिया राम। जय सिया राम। कहाँ जात हे जी? बैकुंठपुरी। कहाँ जात हे नोनी? कन्हारपुरी हमर गाँव में नोनी, बैकुंठपुरी जात हे सिया राम। जय सिया राम। बैकुंठपुरी जात हे भैया भगवान ब्रह्मा, अउ धीरे-धीरे भगवान बरे पहुँचे लागत हे सिया राम। जय सिया राम। अब बढ़िया भगवान के देवी देवता के प्रणाम करके बढ़िया निकलत हे सिया राम। जय सिया राम। है नहीं? निकलिस भैया, तब भगवान विष्णु कर गिस। बोल शंकर भगवान की जय हो। ए नोनी, मोबाइल में हमरे मन के फोटो दिखत हे। ए जी, यूट्यूब वाले भाई, का नाम हे तोर चैनल के? तोर चैनल का नाम हे? मोर धरोहर यूट्यूब चैनल। आप लाइक और सब्सक्राइब जरूर करें, कमेंट जरूर करें। जोरदार ताली बजा हमर भाई बर। सिया राम। जय सिया राम। मैं थोड़े थोड़े मैं सोचत हूँ, लाइव चलाथे का, काबर उन्होंने मोबाइल ऐसे देखा, मोला किसके लाइव देखा तो इधर बैठे बैठे सिया राम। ये डाहर सिरतोन के मनखे लाइव में खड़े तो नहीं दिखत हे, और मोबाइल के लाइव में मरे जा सिया राम। सिया राम। है नहीं भैया, ये दी देख लो, ए नोनी, देख, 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 देख। भगवान विष्णु ऐसे बैकुंठ से बैठ रहा है, लक्ष्मी मैया ऐसे चरण ऐसे। ए डहर मत देख भांची, हमर में लक्ष्मी, लक्ष्मी नहीं आए, हम ही लक्ष्मी, हम ही कौन समझे? मोला पूछा हमार गुरुजी, कैसे महाराज तुम्हर में राक्षस नहीं है का कहिके? मैं कहा, ये टूरा मन पीला राक्षस है, हम माई राक्षस हो, सिया राम। जय सिया राम। हमर का कहाँ झांकी मांगी, हम ही हल पाबे का थे, सिया राम। जय सिया राम। हाँ, तो देखो भाई, कैसे दबाव आ रहा है। अब आधा ये झांकी वाला के नाम लेके लइका मन हुआ। राक्षस मतलब बड़ बड़ पुड़ी, बड़े बड़े दांत, बड़े बड़े चुंदी, ऐसा नहीं हो, राक्षस दिखे में नहीं हो, सिया राम। जय सिया राम। राक्षस होथे करम से, कैसे का? एक दिन माता पार्वती भगवान शंकर ल पूछिस, "ए भोला, एक ठन बात पूछते हम तोला, आई माई लोगन के जात, कहीं गलती नहीं करूं, लग के मोला गौरी चल रे भोला," ऐसे कहे सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर कथे, "हद तो बही, नारी पुरुष ल बनाए हो, सुख दुख ल बांटे बर। का बात है वो गणेश के दाई, माय डियर वाइफ कही डारना सिया राम।" जय सिया राम। पार्वती कथे, "ये बता भोला, ये छाती म अब्बड़ मनखे, त कते मन ह राक्षस हे, कते मन देवता हे?" कथे ले। अपन अपन तौलो गा, ए दाई, भगवान शंकर किहिस गा, माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधु सन करवावहि सेवा। जिनके यह आचरण भवानी, मानहु तेन निज जर सम प्राण। आज के डेट में राक्षस किसको बोला जाएगा? शिव जी कह रहे हैं, माँ नहीं मात पिता नहीं देवा। जे माता पिता ल देवता नहीं माने, सास ससुर ल देवता नहीं माने, माता पिता का अवहेलना करथे, मारपीट करथे, गुरु का अपमान करथे, साधु संत का अपमान करथे, हमर समाज के बनाए नियम ला, हमर परिवार के बनाए नियम नहीं चले। एको झन मन ह लेड़गा बानी देथे गा। ए वो दीदी, एको झन मन ह रथे रोगही मन ह। उठमेलवी बानी के, न सास के माने, ससुर के माने, दुखाई मन, अपन मन के करथे, अइसने असन बहू मन राक्षसीन हे, अउ दिन भर राम राम, सांझ होई तहन 250 ग्राम, अइसने हमर राक्षस हे सिया राम। जय सिया राम। राक्षस के माँ भैया, रावण ह राक्षस नोहे, ऊंच कुल पुलस्त कर नाती। ले, रावण कोन हे? वाह, बाम्हन लइका हे, ले, 10,000 बेटा तेकर 1.25 लाख नाती, एको झन नी बांचिस दिया बारे बर बाती। राक्षस बन गे तो कहा सिया राम। जय सिया राम। ए मैया, अइसे विष्णु गोड़ ला दबाव, विष्णु मैया, विष्णु के गोड़ ला लक्ष्मी मैया दबावत हे। ओतका बेरा भगवान ब्रह्मा कहाँ पहुंच गे? बैकुंठपुरी पहुंच गे सिया राम। जय सिया राम। विष्णु कथे, "सिट डाउन।" अइसे कि बैठ, अइसे कि बोल राजा रामचंद्र की जय हो। बैठिस गा, बैठिस तहाने भगवान विष्णु फेर कहाँ देखिस? 1 घंटा हो गे हो काकी, न विष्णु देव विष्णु गोठियाय ब्रह्मा सन, न ब्रह्मा गोठियाय विष्णु सन। टुकुर टुकुर क्या देखते हो? आखिरी में ब्रह्मा के दिमाग खराब हो गे सिया राम। ए सिया राम। ब्रह्मा के दिमाग खराब हो गे, ए विष्णु, कैसे टाइप का देवता है? व्यवहारजनक, सम्मानजनक व्यवहार नहीं है। तोर घर में अति जन ब्रह्मा है, हेड ऑफ the Brahma है, the great Brahma है, बड़े बड़े दाढ़ी है, पांच ठन मुड़ी है, ये दुनिया के बड़े देवता हो, ये दुनिया में बना हो, तोर कर सम्मान नहीं जी, मोर कर सम्मान नहीं कर सकस, राम राम नहीं बोल सकस, मोर पाँव नहीं परस का है। तो विष्णु कथे, "ए ब्रह्मा, कंट्रोल, कंट्रोल, कंट्रोल। ये मत भूलो, मेरे नाभि से निकला है कमल और कमल में पैदा हुए हो तुम, इस रिश्ते से तो हम तुम्हारा बाप लगते हैं।" नाम है शहंशाह, शहंशाह नहीं, नाम है विष्णु सिया राम। अब अइसने दोनों झन में बाती बात हो गे। पहली वाक युद्ध होइस, वाक युद्ध जान रहे हो? वाक मतलब चलना नहीं कहा, वाणी भी होता, ठीक है ना? तो बोले पहली बाती बात होइस, बड़े, बड़े ये, बड़े वो, बड़े ये। आखिरी में धीरे धीरे झगड़ा बाढ़ गे दाई, का बाढ़ गे? झगड़ा। ये दे धरो धरो कहाँ लागे भैया, ये दे मारो रे माँ, वो कैसे धरो से जय। भगवान ब्रह्मा हे ते पशुपाश छोड़िस, का छोड़िस? पशुपाश। अउ अउ भगवान विष्णु हा महेश्वर शस्त्र छोड़िस। सिया राम। जय सिया राम। दोनों झन के शस्त्र टकरा गे दाई, जब ये टकराइस ना तो पृथ्वी में आगी लगे बर लग गे, दुनिया आगी लगत हे। सिया राम। जय सिया राम। का लगत दाई? आगी। अउ आगी लगिस त दुनिया जलत देखिस त सब देवता मन कथे, क्या? तेरी रची दुनिया में भोले सबसे प्यारा तू कौन है? हे भोलेनाथ, ये दुनिया ला ते बनास, आज ब्रह्मा अउ विष्णु के सेती ये पृथ्वी में आगी लगत हे। सिया राम। ए वो दाई हो, ए दीदी, मेरी ओर देखिए, लुक एट मी, ऐसा ना करके देखिए, बिल्कुल। बोल राजा रामचंद्र की जय हो। ए बताओ दाई, भैया हो, तुहर मन के मन में एक सवाल पैदा होथे, नहीं होथे, बताओ। का सवाल बताओ? भागवत सुने जाबे, त ये दुनिया ल भगवान विष्णु बनाए हे। देवी भागवत सुने जाबे, त जगत जननी जगदम्बा बनाए हे। अउ शिव महापुराण सुनबे, त शंकर बनाए हे। आखिर कोन बनाए हे, होथे नहीं, मन में सवाल हे। अउ नहीं होथे, त उठ के जाओ, निकले, फोकट बैठ के टाइम पास मत करो, सिया राम। तो देखो मैया, ये अलग-अलग मनवंतर की कथा है, अलग-अलग समय की कथा है दाई, ठीक है दाई? कभी अइसन अइसन सतयुग, अइसन अइसन द्वापर युग, अइसन अइसन कलयुग, कइयो ठन बीत गे, सिया राम। तो दुनिया ल भगवान शंकर बनाए हे, काबर? रचा है जिस सृष्टि को प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही राम। रचा है जिस सृष्टि को प्रभु ने, वही ये सृष्टि चला। जो पेड़ हमने लगाया पहला, जो पेड़ हमने लगाया, जो पेड़ हमने लगाया रामा, हमने लगाया रामा, उसी का फल अब हम पा रहे हैं। रचा है जिस सृष्टि को प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही। रचा है जिस सृष्टि को प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही। अइसे ये दुनिया ला भगवान शंकर बनाए हे कहिके सब देवता मन ह चिंतित हो गे, सिया राम। जय सिया राम। ए दाई, सब हे तेन मन ह, सिया राम। जय सिया राम। बोले शंकर भगवान की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हाथ अइसे उठा दे। राधे राधे। कोन कोन चाय पिए हे? थोड़ा ठेका ले, दिन भर चाय पियात रही तुमन ला। हो राजा रामचंद्र की जय हो। हैं? तो देखो भैया, बोल शंकर भगवान की जय हो। सब देवता मन चिंतित हो गे। ए वो दाई हो, एक एक मोड़ा देखो, तुम तो एकदम सुपुरुष बोल तो जनमनी। मैं तो एक झन देखत रहेंव, अभी एक झन होइस वइसे करत। कइसे लागथे तेला हम जानबो, सिया राम। जय सिया राम। कोनो देखबे सुस्तात देखबे सुस्तासी लागथे, कोनो जम्हात देखबे जम्हासी लागथे, सिया राम। जय सिया राम। देखो दाई, तुमन ये मत सोच रहे, रामेश श्रद्धा बर पढ़थे कि हम तो राम श्रद्धा कम चलथन, बचपन ले गावत हन, देखो दी। अठो काल 12 महीना कीर्तन, भागवत, रामायण पढ़थन दाई। कुमार गुरुदेव, कई झन ते ना मोर ड्रेस के विरोध हे, कइसे कहत रहे बंटी भाई, अब ते भगवताचार्य हो गे, शिव महापुराण पढ़थस, देवी भागवत पढ़थस, तो नचई ह नी फबे, अइसन कपड़ा नी फबे कथे। त मैं काकरो बिहाव म नाचत हों? कइसे दाई? काकरो छट्ठी म नाचत हों? भाई, कथा म नाचत हों, नहीं गा? राम के कथा म नाचे म का पाप हे, नहीं दाई? और देखिए मैया, आदमी को अपनी औकात कभी नहीं भूलनी चाहिए। मैं चाहे कितना बड़े भी भागवत कथाकार बन जाऊं, पुराण की कथा कह लूं, मैं पैदा 7 साल की उम्र से राम सत्ता गा रहा हूं, इसलिए राम सत्ता मेरी औकात है, इसलिए इस राम सत्ता को छोड़ नहीं रहा हूं मैं। मेरे से बराबर मैं गा रहा हूं, जब तक कलाकार चलेंगे तब तक गाऊंगा। सिया राम। जय सिया राम। तो देखो, तुमन भागवत सुनथो त नहीं सुनो? बोले चलो ना। सुनथो त नहीं सुनो? भागवत में गीता लिखा हे, नहीं लिखा हे? त तुहर सुनई ठिकाना नहीं परे, फिर से भागवत सुनो। भागवत जो है वो पुराण है, ठीक है? गीता उपनिषद है, गीता अलग चीज है, भागवत है। त कहाँ पर मैं कहूँ ना, सुनई ठिकाने जाके दाई। तो देखो, अब अपन मन के अच्छा बहाना, कोई 9 दिन के भागवत होथे, त 9 दिन के भागवत होय नहीं, त नहीं जाय, त चंदा बहिनी का, आई, अभी एक दिन सिरा हे, रहा ना, 8 दिन बाचे हे, 2 दिन सिरा हे, 7 दिन बाचे हे, 3 दिन सिरा हे, 6 दिन बाचे हे, इसने कहा, तिही सिरा देबे सिया राम। जय सिया राम। अउ आखिरी नइ जा सकते, एकदम जोरदार बहाना गुरुजी। अई, 7 दिन के भागवत मत सुनबे, मत सुनबे बहिनी। एक दिन के गीता सुनबे ते बरोबर पुण्य मिलथे, कथे नइ कथे बा? हे नी? तब मैं कथों गा, अगर एक दिन के गीता म अतिक पावर हे, त सुखदेव महाराज अउ परीक्षित ह 7 दिन ले बइठ के टाइम पास काबर करिस होही? हे नी दाई? मोर बहाना हे। सुने के सिया राम। जय सिया राम। सब देवता मन भगवान शंकर ला बलाय बर जमीन में लेट गे दाई, प्रभु, ये ब्रह्मा विष्णु के लड़ई ला ते बचा दे, दोनों झन के लड़ई समाप्त कर, नइ ते दुनिया आगी लगे सिया राम। जय सिया राम। सब देवता मन ह डंडा सरन गिर गे दाई। कइसे गिर गे? डंडा सरन। कइसे गिर दाई? तुमन डंडा सरन जानथव? काला कथे दाई? डंडा सरन दीदी, काला कथे? अइसे घोलन के परथे तेला? नहीं, ओला डंडा सरन नइ कहे, ओला घोंडे सरन कथे सिया राम। जय सिया राम। डंडा सरन देखो दाई, छत्तीसगढ़ के रीति रिवाज नियम ला जाने बर ना सियान मन सन बइठना पड़ही, सियान मन जोरदार सोच समझ के बनाए। उदाहरण देखो, मैं पेट्रिकली बता सिया राम। जय सिया राम। दाई, एकार दिखत हे, का बेटा? डंडा एकार हे, अब ये डंडा मान लो अइसे गिर गे, त ये डंडा उठही का? कब उठही? जब उठाबो। बस इसी तरह जब हम किसी देवी देवता के ऊपर लेट जाते हैं चरणों में, या अपने गुरु के चरणों में, या माता पिता के चरणों में, जब तक हमें सामने वाला नहीं उठाएगा, तब तक हमें नहीं उठना है। अगर उठ गए तो डंडा सरन नहीं कहलाएगा। डंडा अपनी मर्जी से नहीं उठता, उसे उठाना पड़ता है, तब वो डंडा सरन कहलाता है। त कहाँ पाबे? आजकल के हमर दाई मन घलो कहाँ परी ठिकाना नइ परे सिया राम। जय सिया राम। हाँ, ए वो दाई, उही मन देख के सीखथे दुनिया। दुनिया के तुमन ला निर्माता कथे, का कथे? पहिली के माता मन निर्माता रहय, का रहय? अउ आजकल के मन ह, दुखही मन घर में अइसे रील बनाथे मन, लइका संस्कार दी कर रंगल पार होथे मन। दुनिया की वो हर माँ जो यूट्यूब पर, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर जो फोटो चिपका रही, वीडियो चिपका रही, अपने बच्चों को संस्कार नहीं दे सकती। माँ बाप की जिंदगी कट गई बच्चों, बेटी बेटियों को पढ़ाने लिखाने के लिए। माँ बाप की जिंदगी कट गई बेटी बेटियों को पढ़ाने और लिखाने के लिए। और आजकल के वाह रे मूर्ख बेटी बेटा, आजकल के बेटी बेटियों के कपड़े फट गए इंस्टाग्राम और फेसबुक पे फोटो चिपकाने के लिए, फोटो चिपकाने के लिए। देखत होही माँ बाप घलो कहत होही, "वाह रे मोर लइका, तो जनम नइ तो कपड़ा नइ, तइसे नान नान कपड़ा पहिन के फोटो चिपकात हस सिया राम।" जय सिया राम। ए दाई, एती देखो, वो, बताओ नहीं बताओ, बताओ नहीं बताओ दाई, स्टाइल से बताओ, किसने बताओ? स्टाइल से बताओ ना, स्टाइल की दुनिया है सिया राम। जय सिया राम। एती देखो रे, एती देखे दे, वो, लुक एट मी ऐसे। पइसा देना। काबर? मुड़ी ढांके तेकर सेती। आठे दिन बर अइसे दिखही, जनो मनी बिजली खंभा म जम जाही सिया राम। 8 दिन तन वइसे, 8 दिन तन वइसे, 8 दिन तन भंग भंग वइसे। बड़े आथे, छोटे जाथे, कोई मतलब नहीं है सिया राम। अउ कोन जन आजकल के मोर बहिनी मन ला कुरा ससुर माने बर का टेंशन हे सिया राम। कतका जोरदार नियम रिहिस दाई, जेठ माने के रिहिस दाई, कुरा ससुर माने के परंपरा जोरदार, का दाई? हैं? ले दीदी, तुंहर तबियत खराब हो जाही बहिनी, त तोर कुरा ससुर हा तोला बेटी समझ के, बहिनी समझ के, माँ समझ के, अपन भाई संग बइठार के अस्पताल नइ लेगही वो, लेगही दीदी? अउ कुरा ससुर के तबियत खराब हो गे, घर में कोनो नइ हे, त ते बेटा समझ के, बाई समझ के, बाप समझ के सेवा करबे कि नइ करबे? कतका जोरदार पबरित रिश्ता नइ दाई। आज भी मोर दाई हे, मैं माँ नइ कहंव मैया, का कथंव? दाई, हे नी? त मोर माँ पीढ़ा म बइठ के, मैं सबले छोटे लइका हंव दाई। अब सोचो मोर दाई के उमर कतिक हो गे होही। त मोर दाई पीढ़ा म अइसे साग ला कोइलत रही, अउ मोर बड़े पापा या बड़े बबा आ जाही नी, अई टार दे हमर बड़का आगे कथे सिया राम। जय सिया राम। अउ ओकर गोठ ला सुनबे दिल खुश हो जाही। गउवा, हमर बड़े बबा रही हाथ करा, अउ हमर माँ रही हाथ करा, अउ यहाँ खले। ए हो छोटकी, लइका मन नइ दिखत हो, कहाँ गे हो? या। ए दे चना लाने हों, लइका मन बर दे देबे हो। अउ दाई ह चाय दीता, ए दे हो बड़का चाय पी लेते हो। हो, कतका जोरदार गोठ, गोठ ल सुनबे, सुने, सुने ल भाथे। अउ आजकल के मन ह, भैया, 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 भैया। जा बड़े राखी बांध दे, अउ ओकर छोटे भाई घलो राखी बांध दे, तोर घर वाला अइसे। भैया मेरे राखी बंधन को निभाना कहिके, देखना। ये तुंहरे मन के भैया हे वो, तोर ननद के भैया हे, तोर देवर के भैया हे, कइसे ना? अइसने भैया, भैया कहने के मइके काबर टेंशन देवर से साल हो गे। अरे दाई, ऊंचे बड़े भाई से भावर भी जर जाथे सिया राम। जय के सिया राम। ए दे, दाई मन कम नहीं, आन दिन अइसे मुड़ी ढांक दिए दे, पाँव पर, ए वो, दाई मन सही पाँव पर ला बने चल, ए दे, दाई मन आन दिन अइसे मुड़ी ढांक के, अइसे, ए दे, अइसे, अउ नवा वाला झुमका पहिना दे, ओ दिन मुड़ी ढांक के स्टाइल अइसे सिया राम। ए सिया राम। अरे दे, पहली दाई मन अइसे, वो, पहली डोकी दे, कुर्ता वाले हे, पहले ब्लाउज आदे, अइसे कुची कुची वाले, खीसा वाले, पूरा पेट तो पाए रहा है, पहले नहीं दाई, अउ दाई मन अइसे अलगा लुगड़ा हे, अइसे, अइसे अलगा लुगड़ा, अउ कइसे, अउ आजकल के मन पूरा अल्फी हो गए, ये, तो पाथर, ढंग से लुगड़ा पाटा नहीं हे त सिया राम। ए सिया राम। अउ कते कते मन तो लुगड़ा अइसे पहिन पहिन, एक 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 वहाँ गंगरेल के अंगार मोती दिख जाही सिया राम। ए सिया राम। दाई बने परे के, दाई मन पहिली अइसे पाँव परे, कइसे दाई? मुड़ी ढकाए रहय, अउ एक डाहन के अचरा अइसे धराए रहय, अउ अइसे पाँव परे सिया राम। जय सिया राम। परो नहीं परो दाई, एकरो कथा हे दाई, मैं कभी मौका लगे बताहूँ ना, कभी मौका लगे रामायण वामायण या कोई कथा में अचरा के विशेष महत्व हे। ते कही दाई, एक एक ले चढ़ी गे। अरे वाह! अइसे, अइसे, एक तेले चढ़ी गे दुई। अचरा घलो बड़ महत्व हे, ते कही अचरा देथे सिया राम। जय सिया राम। त कहाँ पाबे हमर दाई मन ला छोड़, हमर भाई मन के दऊ ठिकाना नहीं परे। पहिली हमर भाई मन अइसे पाँव परे, अइसे यदि देखे, देखे, अइसे। अब तो धीरे धीरे अइसे हो गए। कोन जाने आने वाले भविष्य में कते कले कते कर पड़ही, तेकर ठिकाना नहीं हे सिया राम। जय सिया राम। आगी लगाई इसमें पाँव परी ला। आजकल के जवान जवान छोकरी छोकरा देखबे त पाँव नहीं परी, जन खुजली हो गई। यहाँ त अइसे, अइसे सिया राम। जय सिया राम। अउ आजकल के मन निहर के काबर पाँव नहीं परे जानथो? मैं दिमाग लगाहूँ, कते कते जवान जवान लड़कन देखबे, देखइया डर लागथे। अबक तबक एकर पैंट ह भोचक दिही का सिया राम। जय सिया राम। जानो मनी पूरा, जानो मनी कष्ट जो देखते तो मने अउ चुंदी तो अइसे कटवा रही, जानो मनी हार्वेस्टर चल के ऊपर में जवाला बुआ हे सिया राम। जय सिया राम। अउ कते कते लड़की लड़का मन तो बिरोनी ले अइसे कटवा रही, जानो मनी रेलवे पटरी रेंग जइसे। 2 रुपया के रेजर पत्ती धर अउ चक चक ले काट दे सिया राम। जय सिया राम। आजकल छोकरी लागे छोकरा, डोकरी लागे डोकरा, डोकरी डोकरी मन कहत, "लात रे चिमटा के बिरौनी खंती हूँ सिया राम।" जय सिया राम। कहाँ कहाँ पाँव बने परे करो, ठीक हे? पाँव पलगी बने करे के, बंदहु गुरु पद गगन ज्योति दिव्य दृष्टि दिन दुख जाऊं। ले, मानस का दे बंदहु गुरु पद पदुम परागा सुरत सुभाष सरस अनुराग। अमिय मुनि मय चूरन चारु समन सकल रुज पर। तो सब देवता मन हा भगवान शंकर के पाँव परत दाई काकर काकर? भगवान भोलेनाथ ला कहत हे, ये ब्रह्मा विष्णु चक्कर में दुनिया में आगी लगे प्रभु, ते अवतार लेके आ जा भोलेनाथ। हे भोला, आ जा प्रभु, आ जा, तोर भगत मन बुलावत बाबा, आ जा भोलेनाथ। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर बाबा। जय हो। मैं हा बलावत हँव राम। राम, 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 राम। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, मैं हा बलावत हँव राम। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, मैं हा बलावत हँव राम। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, मैं हा बलावत हँव राम। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, मैं हा बलावत हँव राम। कोनो धुनी रमावे, कोनो गला चबावे, कोनो धुनी रमावे, कोनो हला चबावे, कोनो धुनी रमावे, हला चबावे, बिलम दबावे, गुनी दबावे, कोनो बजावे गड़वा बाजा। काले में भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, मैं हा बलावत हँव राम। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा। मन बलावे जल्दी आ। भूतवा परेतवा के राजा भूतेश्वर बाबा, भगत मन बलावे राजा। अइसे सब देवता के सुनिस मैया, अचानक धरती धीरे-धीरे डोले लागिस, बादर गरजे लागिस, बिजली चमके लागिस अउ धरती रहा ते फट गे अउ उहिचे ले अग्नि ज्योति पैदा हो गे। देवता फूलों की वर्षा करे। बोले शंकर भगवान की जय। देवता मन फूल गिरात हे, काबर? अचानक धरती कांपिस, डोलिस अउ धरती चिरा गे, बादर गरजिस अउ धरती के भीतरी ले रग रग, रग रग, रग रग ज्योति निकलत हे। ज्योति समझ गेव ना? त मैं तुम्हर गांव काकरो नाम ज्योति होही तेला नहीं कहत, ठीक है? है नहीं वो? नाम है ज्योति अउ जिंदगी पूरा बुता गे, है नहीं दाई? हैं? ये देखो, दिया जलत हे, जिया म जइसे आगी रग रग, रग रग जलत मैया, तइसने रग रग, रग रग ज्योति जलत हे सिया राम। अउ ये ज्योति ला, देखो, ए परब्रह्म हे, मानो नहीं, ध्यान से सुनो, तुमन भले 10 दिन प्रदीप सुनो, ये कथा ला नहीं बताए। तुम वो तो किच बताई पड़े ना, कते करा बेल पत्ता चिपकाना है, अउ वो बेल पत्ता कते कर खाना है, अउ काकर मुंह में, उकर समय तुम ना कहे नहीं का, कहाँ उड़ान जाई, बोल राजा रामचंद्र की जय हो। तो ब्रह्मा ए पार, ए पार विष्णु हे भैया, अउ दोनों झन खड़े होके देखत हे सिया राम। जय सिया राम। ब्रह्मा देखे ऊपर डहर ला, विष्णु देखे ऊपर डहर ला, तब वो अग्नि से आवाज आइस, कथे, "ब्रह्मा, हे विष्णु, तुहर मन के युद्ध काबर होवत हे?" तो पूरा वृतांत ला बताइस, युद्ध काबर होवत हे सिया राम। जय सिया राम। वृतांत ला बताइस भैया, तो कथे, "मैं बड़े," ये कहे, "मैं बड़े।" तो वो अग्नि के ज्योतिर से आवाज निकलिस, "जो मेरे आदि को," ए बेटा, अरे लइका हो, तुमन आदि जानत हो नहीं? आदि, आदि, आदि वो, आदि जानत, कइसे बताऊं? आदि जानत हो? काला कथे? आदि नहीं। ओ, कथों का बेटे मला सिया राम। आदि बेटा, कोई चीज कहीं से शुरुआत हुआ हो, उसी जगह को उसकी आदि मानी जाती है। ठीक है, जहां से उसका उत्पन्न हो, जहां से वो निकल रहा हो, जहां से वो पैदा हो रहा हो, वो क्या कहलाता है? आदि। तो वो ज्योति जो जलत हे, अग्नि के ज्योति जलत हे, लक, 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 जे दिखबे नहीं करते, शुरू कहाँ होए, वो आखिरी कहाँ होथे। तो वो अग्नि से आवाज आइस, "ए ब्रह्मा, ए विष्णु, जे मोर आदि या अंत ला पहिली पता लगा के ही, उही ला दुनिया में सबसे पहिली पूजा करे जाही।" सिया राम। जय सिया राम। अतकी बात ला सुनिस मैया, ब्रह्मा जी महाराज हे ते हंस में बइठ गे अउ ऊपर डहर उड़ा गे सिया राम। जय सिया राम। अउ विष्णु कामे बइठ के गिस? ए दीदी, विष्णु कामे बइठिस? सुकर में। कामे? सुकर जान डरे हो? सुकर बेटी, सुअर, सुअर। तोला बरहा, बधिया। नहीं, नहीं, बरहा में बइठ के नीचे डहर धरती कोती गिस सिया राम। जय सिया राम। ब्रह्मा देख, सात लोक नीचे हैं और सात लोक ऊपर है मैया, शास्त्रों के अनुसार। ठीक दीदी? गणेश के आरती करता, 14 भुवन कथन नहीं, त सात नीचे और सात ऊपर। अरे दीदी, हमर मन करा 50 प्रकार के हवा चलथे। के प्रकार के हवा? मोर घर चलत हे ऑक्सीजन हरे, तुहर मन कर के हे? नहीं, वो ऑक्सीजन का सिया। 49 प्रकार के मरुत अउ हे अलग से। त भगवान शंकर ऊपर डहर उड़ा गे सिया राम। जय सिया राम। ऊपर डहर उड़ाइस भैया, त ऊपर डहर ले एक ठन के फूल हे ते आपस आत रहे सिया राम। जय सिया राम। ए जी, कापी वाले भैया, त इसने कापी धर के घूमबे त लिखबे आप। चल लिख सब झन के 500 रुपया लिख सब कुछ नाम। 1 रुपया नगद अउ 500 उधारी सिया राम। कोई बात नहीं, त तुमन अइसे मत सोचना वो, ए दाई, एक कन्हार पूजा ला लिखे का त ललचाहा हे कि हमन ललचाहा नहीं हन, पूरा दूध चाहा सिया राम। जय सिया राम। देखो दीदी भैया, मेरी ओर देखिए, बहुत सारी आपको मंडलियां मिलेंगी। दूसरी मंडली, रामकुमार गुरुदेव, दूसरी मंडली क्या करता है मुझे पता नहीं दाई। हमारी जो रामधुनी की मंडली है, हमारी जो रामायण की मंडली चलती है, आपके द्वारा जो खून पसीने की 1-1 रुपये, 2-2 रुपये, 10 रुपये, 20 रुपये जो पैसा देते हो, दूसरी मंडली क्या करता है मुझे नहीं पता। आप मेरे गांव कन्हारपुरी अभी भी जाकर के देख सकते हैं, उड़ीसा से मिस्त्री काम कर रहे हैं। 30 से 35 लाख की हनुमान मंदिर बनाई जा रही है। आप सबके दान के द्वारा अपने जोरदार ताली बजाइए। और माँ दुर्गा की मंदिर फाइनल हो चुकी है पिछले नवरात्रि को, कलर बस करना बाकी है। और कोई गरीब लइका पढ़त हे, खतम हो गे, कोई गरीब आदमी कोनो 1000, कोनो 2000 पैसा दे दिए जाथे। सिया राम। जय सिया राम। और देखो दाई, वो हनुमान मंदिर के विशेषता सुनो दाई, गर्भगृह में पंचमुखी हनुमान, सामने पोर्च में गौरी शंकर लक्ष्मी नारायण जी, और तीसरा फ्लोर में 12 द्वादश ज्योतिर्लिंग से मूर्ति लाई जा रही है, रामेश्वर से, त्र्यंबकेश्वर से, उज्जैन से, केदारनाथ से। कोनो मन कथे बंटी महाराज अइसे करतेस, एक जगह मूर्ति लानतेस अउ सबो ठन ठन नाम दे देते कथे सिया राम। जय सिया राम। लेकिन मोर मानना हे दाई, कोई गरीब आदमी, कोई विकलांग आदमी, कोई बुजुर्ग आदमी, हाँ, पूरा भारत में 12 जगह शिव जी के दर्शन करे ला नहीं जा सके, लेकिन कोनो इच्छा हो जाही, मैं ज्योतिर्लिंग के दर्शन करूं कहिके, तो वो कन्हारपुर आही अउ 11 ठन सीढ़िया चढ़ के भगवान जी के दर्शन पा लेही, भगवान जी के दर्शन पा लेही। सिया राम। सिया राम। और हमारे आदरणीय कुमार गुरु जी, कईयों को क्या लगता है बताऊं गुरु जी, बंटी गोपाल आजकल भागवत पढ़थे या देवी भागवत पढ़थे या शिव महापुराण पढ़थे, त पैसा कमाए बर पढ़थे, जाने दाई? अइसे कई झन मोला कहत रहिथे। तो जहाँ जहाँ मैंने पढ़ा है, जहाँ जहाँ शिव महापुराण मैंने कहा है, जहाँ देवी पुराण पढ़ा है, किसी से भी पूछ लो कि बंटी गोपाल ने पैसा लिया है क्या करके। मैं तो सबको एक ही बात बोलता हूँ, मेरी 5 दिवसीय, 9 दिवसीय कथा का, यदि तुम्हारी इच्छा होगा तो मुझे कुछ दान कर देना, और कुछ नहीं दे सकते तो एक नारियल और तुलसी पत्र दे करके मुझे विदा कर देना। त तुमन ह कहत हो दाई, सबो चढ़ौतरी के पैसा तोर हरे महाराज। अभी भी मोर का डायरी रखे, अब देख लो, चढ़ौतरी में कइसका पैसा, इसका कतका धान, कतका चाउर, के ठन पचरतन आय, के ठन गद्दा आय, के ठन खटिया। ये गद्दा वद्दा सब गरीब लइका वाला, कोनो गरीब लइका अगर शरीर पचरतन देवा दे, पूरा कपड़ा भी मिला देवा देथे। और अभी भी मोर मोबाइल चेक कर सकत हो, अभी भी 20 से 25 गरीब बेटी बेटा मन के मैसेज होही होही, हमर जवान भाई बहिनी मन के, जेकर माँ नहीं है, जेकर बाप खतम हो गे, माँ बाप नहीं है, विकलांग है, कोनो अंधा है, वो लइका मन के फीस पटे दाई, वो लइका मन मैसेज करे, "महाराज जी, पैसा वापस करबो का?" मैंने सभी बच्चों को एक ही जवाब दिया, "बेटा, पैसा वापस करने का जरूरत नहीं है। जिस दिन तुम दो पैसा कमाने लग जाओगे, तुम भी किसी गरीब बच्चे का सहयोग कर देना, तुम्हें भी पुण्य मिलेगा, तुम्हें भी पुण्य मिलेगा।" और आप सबकी दान की राशि से आश्रम बन रही है भैया, 3 तारीख को दीदी, अभी नवरात्रि के 3 तारीख हमारे आश्रम में पूजा है गुरु जी, जहाँ रोड में गिरे पड़े गौ माता का सेवा, यदि अनाथ माता पिता का, दो चार का सेवा करना, और हमारे जो युवा बेटे, युवा बेटी बेटी, हमारे भाई बहन बिगड़ रहे हैं, इनके लिए प्रत्येक रविवार को निःशुल्क संस्कार शाला लगाई जाएगी, जहाँ बच्चों को माता पिता के लिए नैतिक ज्ञान दिया जाएगा। तो ये कथा मिचरी सिया राम। जय सिया राम। अब ब्रह्मा ऊपर डहर जात हे, ऊपर डहर ले एक ठन केकती के फूल आवत हे सिया राम। जय सिया राम। का दाई? केकती के फूल अउ भगवान ब्रह्मा सन दोनों झन संघर गे सिया राम। जय सिया राम। संघरिस तान कथे ब्रह्मा, "ऐ फूल, तू भी पथिक, मैं भी पथिक, हम दोनों एक ही राही के मित्र हैं, कहाँ से आत हस?" कथे सिया राम। जय सिया राम। ओ फूल ह बताथे, कहाँ ले आत हंव? तब वो फूल बताइस दाई, मैं भगवान शंकर के भृकुटी में मैं बइठे रहेंव, कथे सिया राम। जय सिया राम। कामे बइठे रहेंव? कपाल में। कामे बइठे रहेंव? कपाल के मध्य में। एनो, वाओ, तुमन कपाल जानथो नी? ए बेटी, कपाल जानथो, कपाल? ए गुड़िया, कपाल, तुमन ह कपाल जानथो? एकरे से कभी-कभी सत्संग में भी समय दिया करो। आप ये मत सोचना, जो चीज हम स्कूल में ही पढ़ते हैं, वो स्कूल की सभी लिखी बातें, सभी कही बताएं, सभी ठीक हैं। ठीक है भैया? बोल शंकर भगवान की जय हो। ए बेटिया, रे नोनी, ए, ये देखो ना, बोल शंकर भगवान की जय हो। काय बेटा, इही हमर सबले बड़ खराबी दाई। एक तो कथा ठोर बैठा, उतना ध्यान कथा कहा टाइम नहीं रहा, त कथा कहाँ लंका करने बैठी सिया राम। ए नोनी, चलो बताओ, चलो बेटा, तुम पढ़थो ना, चंद्रमा में 86% या 88% माइनस डिग्री ठंडा नहीं, तुमन कब जाने? कब जाने तुमन? कब? कब सिया राम? कब? कॉमन सेंस लगाओ यार, चंद्रयान 3 गया तब सिया राम। जय सिया राम। लेकिन याद रखना बहिनी, एला जेमन रामायण पढ़ने वाले दादा परदादा हैं, ये लोग बचपन से जानते हैं। रामचरित मानस के बाल कांड दोहा क्रमांक 18 में पहले से लिखा है, चंद्रमा बर्फ की भांति ठंडा है सिया राम। जय सिया राम। हमने स्कूल में क्या पढ़ा? अकबर, हुमायूं, बाबर, औरंगजेब। स्कूल में कोई पूछे तुम्हें, तुम्हारा भी कोई पूछी, शून्य की खोज किसने की, तो तुमन का कहो? आर्यभट्ट ने। किसने? शिव महापुराण में पहले से शून्य की चर्चा है। आप जिसे स्कूल में कितने कणों के बाद कितने अणु बनते हैं, कितने अणु के बाद कितने परमाणु बनते हैं, श्रीमद् भागवत महापुराण में पहले से लिखा हुआ है। आपने स्कूल में क्या पढ़ा? विकास की परंपरा, डार्विन की विकास की परंपरा। ए बेटा, ए नोनी, पहली मनखे मन का रहिस हे? आदि मानव, उससे पहले क्या था? त तुही मन हो बेंदरा के लइका, हम बेंदरा के लइका मइका नो हन सिया राम। प्यारे, बंदर को उड़ने की इच्छा हुई, पंख निकल आया, बंदर का पूंछ खत्म होने की इच्छा हुई, बंदर का पूंछ गायब हो गया। त सोचो दीदी, पहिलीच के बेंदरा मन मनखे बनत रहिस होही वो, आजकल के बेंदरा मन नहीं बनतिस। कैसे दीदी? तो हमें जो स्कूल पढ़ाई वो सब सत्य नहीं है। हमें क्या पढ़ाया? भारत के आजाद होने से पहले भारत के लोग अपढ़ थे, अनपढ़ थे, इनको लिखना नहीं आता था, पढ़ना नहीं आता था। भैया, मुगलों के आने से पहले हमारे यहाँ 345 ठो गुरुकुल था, नालंदा विश्वविद्यालय था। ये बड़े बड़े वेद शास्त्रों का अध्ययन किया गया। आप ये मत सोचना कि ये कथा कहने लोग ज्यादा पढ़े नहीं है, पढ़ते तो हैं, लेकिन पढ़ने के बाद भी हम जो सत्य है उसे ही मानते हैं। ऐसा नहीं कोई भी बोल दे हम कभी मान ले, जैसे आज लोग धर्मांतरण कर रहे हैं। सिया राम। जय सिया राम। कोई ईसाई बन रहा है तो कोई और रामपाल पर जुड़ रहा है, कोई मुसलमान बन रहा है। प्यारे, अभी भी मौका है, बंटोगे तो कटोगे, बंटोगे तो कटोगे। इसलिए एक साथ रहिए और जोर से कहिए, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। प्यारे, धर्म रक्षिते रक्षितः। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मनः सृजयाम। धर्म में जीना, धर्म में मरना, अपने आप की भावनात्मक पैदा करिए। सिया राम। सिया राम। अब फूल ल कहाथे कोन हा? ब्रह्मा। मोहा, अउ ले तो, हमर में का कथे? ते कोन गाँव रहिथस ना, मैं तो नहीं तो जाना। ब्रह्मा कथे, फूल कहाँ से आता? तो बोले, भगवान शंकर के कपाल के मध्य में बैठे रहेंव और अचानक भगवान शंकर बढ़े बर लागिस, त मैं नीचे डहर गिर गेंव कथे। सिया राम। जय सिया राम। वो फूल का नाम सुनिए मैया, वो फूल के नाम है केकती के फूल। का नाम है? केकती के फूल। फूल कथे, मैं नीचे गिरत हूँ, कब के गिरत हूँ, नहीं जानो। सब ब्रह्मा पूछथे, सोचथे, ये फूल अब्बड़ दिन ले नीचे आथे, मोला ऊपर जाना है। ये फूल गुरुत्वाकर्षण के कारण नीचे आथे, मोला ऊपर जाना है, त देरी लगही। तेकर ले ये फूल ला पटा लेते हो का। सिया राम। फूल ला कथे, अरे फूल, एक ठन मोर काम करबे का? फूल कथे, जल्दी से बता, जब पृथ्वी में जाबो त ब्रह्मा भगवान शंकर पूछही, त मैं कहूँ, मैं तोर अंतिम छोर ला पता लगा लेहूँ कहिके, त ते हाव कहि दिबे, कथे। फूल कथे, टार दादा, हम झूठ झूठ नहीं बोला। सिया राम। जय सिया राम। तब वो कथे, अरे फूल, तोर भाषा थोड़ी देना है, तोला मैं तोर डाला देखता मुड़ी ऐसे ऐसे हला देबे कथे। तब फूल कथे, मोला का मिली? स्वारथ लाग करैं सब प्रीति, सुर नर मुनि सब केई। मोला का मिली? ब्रह्मा कथे, मैं दुनिया ल बनाहूं, मैं ते अभी ब्यूटीफुल बात वाला वेरी वेरी ब्यूटीफुल बना दूं। सिया राम। सिया राम। फूल तैयार हो गई अउ नीचे में त भगवान विष्णु घलो संघर गे। सिया राम। जय सिया राम। भगवान विष्णु संघरिस दीदी, तब भगवान विष्णु अरे, ज्यादा, 1760 तो बोले चुके हैं यार। शांत रहो, शांत रहो। अपने में क्यों मगन रहते हो जी? बेटे, यही उम्र है सत्संग करने की, यही उम्र है भक्ति करने की। इतने उम्र में जब भगवान की भक्ति से जुड़ोगे तो चैतन्य अर्थात बुढ़ापे में तुम भगवान के साथ जुड़ोगे। जिस जमाने में कथा सुनना है, उस जमाने में मोबाइल में, हेलो बाबू, हेलो बाबू, कहिके मर गए भाई। हैं? घर के बाबू के बर गतर नहीं चलत हे, वो टूरी बिहाव के बाद माँ के चरण पीबे, है नहीं? बेटा, इस समय में सत्संग यार, ये उम्र, ये सत्संग करने की उम्र बेटा, इधर उधर मस्ती करने की नहीं है, ठीक है? बोले शंकर भगवान की जय हो। देखो बाबू, हम वाला बेटा, एक तो बहुत देर बोलबे नहीं करते कुछ, ठीक है? तुम्हारे उम्र में हमारी जो बौद्धिक क्षमता होती है, मैया याद रखना, इस उम्र में जो बच्चा बनना चाहता है, वो वही बनता है। यही बच्चों का सृजन दिन है। ये बच्चा जिस पर ये लगन लगाएगा, अगर ये पर लगन लगाएगा तो कैमरामैन बनेगा, ये मिस्त्री काम में लगन लगाएगा तो मिस्त्री काम करेगा, और ये बस पाउच गुटखा खाएगा तो बड़े होने के बाद भी बीड़ी पाउच गुटखा खाता रहेगा। इसलिए बेटा थोड़ा सा ध्यान दे, ठीक है? ठीक, ठीक। चलो जोरदार ताली बजाओ तुम्हारे मन पर, ठीक है? चलिए। बोले राधे राधे। बोले शंकर भगवान की जय हो। भगवान विष्णु आइस सिया राम और आइस तो भगवान विष्णु कथे, हे आदिदेव महादेव भोलेनाथ, मेरे भोलेनाथ, मैं आपके आदि छोर को पता नहीं लगा सका। मतलब भगवान विष्णु ने झूठ नहीं बोला। तो ब्रह्मा रहा ते सट ले मुड़ी हला दिस। मैं तोर अंतिम छोर ला पता लगा डरेंव महाराज। कोन देखिस हे? फूल देखिस हे। फूल रहा कहूँ मुड़ ऐसे ऐसे हला दिस सिया राम। तब भगवान शंकर अंतर्यामी हे सिया राम, भगवान सब ला जानथे सिया राम। सिया राम। भगवान सबला जानथे अउ भगवान हे तेहा विष्णु ला, अउ भगवान शंकर क्रोध में आगे, सिया राम। जय सिया राम। दुनिया के देवता हे प्यारे, ते खुश होय के बाद नाचथे, लेकिन भगवान शंकर हे तेहा भड़के के बाद नाचथे, सिया राम। जय सिया राम। भैया, दुनिया के देवता मन खुश होथे त नाचथे, ठीक हे, अउ भगवान शंकर हा भड़कथे त नाचथे, सिया राम। जय सिया राम। ए वो दीदी, ए वो दीदी, तुंहर मन घर के भांटो मन हा टेंशन में नाचथे त भड़कथे? हैं? भगवान शंकर भड़कथे त नाचथे कथों, त तुंहर घर के महादेव मन कइसे करथे कथों? तुंहरो घर के महादेव मन नाचथे, त तुंहर घर के महादेव मन नाचे त मत नाचे। अच्छा कोनो भड़के धरी नहीं, तान घर वाला कर जाके, देखा तुझे तो यार दिल में बजी टंग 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 टंग। भारी खुश हो जाही, भड़कत रही त भारी तोर बर। गऊ तोर बर में झुमका लेते गुड्डू मम्मी सिया। जय सिया राम। भगवान शंकर भड़क गे भैया, अउ भड़किस त ओकर भृकुटी से भैरवनाथ प्रकट होइस। का होइस? भैरवनाथ। अउ भड़क के दौड़त दौड़त गिस, अउ ब्रह्मा जी के चुंदी धरिस, अउ ओकर मुड़ी ला काट दिस, सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर कथे, "ए ब्रह्मा, तूने अपना पद बढ़ाने के लिए, अपना सम्मान बढ़ाने के लिए झूठ का सहारा लिया है, इसलिए जाओ, मेरा श्राप है, आज के बाद इस पृथ्वी में कहीं भी तुम्हारी मंदिर या मूर्ति नहीं होगी।" सिया राम। जय सिया राम। केकती के फूल कथे, "रे केकती के फूल, ते मोर प्रिय फूल रहे, ते झूठ के सहारा ले।" गलती करने वाला से ज्यादा गलती को सहयोग करने वाला होता है। जाओ, मेरा श्राप है, आज के बाद दुनिया के किसी देवी देवता पर तो तर्पण नहीं किया जाएगा। सिया राम। जय सिया राम। याद रखना मैया, सत्य को किसी गवाही की जरूरत नहीं होती। दिन से राम सत्ता होता है, जे सुबह करा के काला झाड़ू लगा रहे नहीं, जे ईमानदारी से लगाही ना, वो कोई गवाही नहीं बताए, मैं झाड़ू, लेकिन जे खिंचाथे नहीं, महूं झाड़ू लगाऊं। दूसरा उदाहरण दे हे, तो ऐसे बात हे सिया राम। जय सिया राम। ऐसे भड़की दाई अउ भगवान विष्णु ला सर्वत्र पूजा होय के वरदान दे दिस, सिया राम। जय सिया राम। जा विष्णु, छल छिद्र मोहि कपट न भावा, निर्मल मन सो जन मोहि पावा। ऐ विष्णु, तुमने सदा सत्य का साथ दिया, इसलिए सर्वत्र तुम्हारी पूजा होगी और तुम्हारे पूजा बगैर दुनिया की सभी पूजा अधूरी मानी जाएगी। सिया राम। जय सिया राम। ऐसे सब देवता मन सोच के दाई भगवान के चरण में गिर गे। भगवान शंकर ला क्षमा मांगत हे। कोन हा? ब्रह्मा। कैसे? डमरू के बजैया, तैं भभूत के लगैया हो, दुनिया म मान हे राम। राम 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 भजो सिया राम। राम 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 भजो सिया राम। सिया राम भजो। हे धनुष के डोरैया, तैं मुरली के बजैया हो, सबरी के राम राम। सबरी के राम राम। हाँ, धनुष के डोरैया, तैं मुरली के बजैया हो, सबरी के राम राम। हाय रे सबरी के राम राम। दुनिया ला तैं चला दे हो करम हसार राम, करम हसार राम। दुनिया ला तैं देखा दे हो करम हसार राम, करम हसार। हे धनुष के डोरैया, तैं मुरली के बजैया हो, सबरी के राम राम। सबरी के राम राम। हाँ, धनुष के डोरैया, तैं मुरली के बजैया हो, सबरी के राम राम। हाय राम, सबरी के राम राम। दुनिया ला तैं चला दे वो करम हसार राम, करम हसार राम। दुनिया ला तैं देखा दे वो करम हसार राम, करम हसार राम। ऐसे कथा हरे सिया राम। अब चलो भैया, वैसे समय हो गए, लेकिन आपने शॉर्ट में बता दूं सिया राम। भगवान शिव जी ब्रह्मा ऊपर खुश हो गए। भड़की तहन दाई, ओकर नामे भोले, भोले, ते भो का कर ले, ले कथे सिया राम। ओकर नाम हे भोले अउ तरिया पार के शंखा ल खल खल ले। ओकर नाम हे भोले। तो भोले कथे, "जा ब्रह्मा, इस पृथ्वी पर तुम्हारी एक जगह मंदिर हो गई।" ओ बुढ़िया, गूगल पर सर्च मारिए आप, आपको राजस्थान के पुष्कर नगर में एक ही जगह की मंदिर देखी जाएगी। सिया राम। ब्रह्मा ल कथे, "जा ब्रह्मा, मोर वरदान हे, तोर अलग से मंदिर रख के पूजा नइ होय, लेकिन मोर वरदान रही, जा, जब जब यज्ञ होही, हवन होही दाई, तब तब तोर अलग से स्थान दिए जाही।" तो भागवत या पुराण होता है ना भैया, तो बोले तीन स्थान बनाई जाती है, एक वरुण का, एक आचार्य का और एक प्रधान आचार्य का। सिया राम। जय सिया राम। जो प्रधान आचार्य का पद होगा भैया, वो ब्रह्मा का होगा। सिया राम। जय सिया राम। फूल ल कथे, अरे फूल, धनुष ले निकले बाण और मोर मुख से निकले जबान कभी वापस नहीं होय। आज के बाद तोला देवी देवता में नी चढ़ाय, लेकिन जब भी देवी देवता का पूजा होगा तो तुम्हें मंडप में उपयोग किया जाएगा। सिया राम। जय सिया राम। और कहिस, सुनो, आज ही के दिन मेरे इस प्रणव अक्षर के मंत्र को, बोले शंकर भगवान की जय हो। भगवान शिव जी प्रणव अक्षर मंत्र बनाए भैया। ए दीदी, ए वो दाई, ए नोनी, तुमन भगवान शंकर के पूजा करथो, करथो कि नहीं करो? के ठन मुड़ी हे शिव जी के? बोलो, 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 कौन है वो? बोलो, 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 कौन है वो? कौन, कौन? आरती गाओ, आरती। एकानन चतुरानन पंचानन राजे। मेरे भोले के कितने सिर हैं? पांच सिर। और इसी पांच सिर से उनके पांच शब्द निकले। कितने निकले? जिसे प्रणव अक्षर कहा गया। सिया राम। जय सिया राम। हमारी दिशा कितनी? वैसे 10 दिशाएं हैं, लेकिन चार प्रभु बन गई, उत्तर, दक्षिण, पूरब। तो चलिए गिनते रहिए, ठीक है। उत्तर से आकार निकला, उत्तर से, दक्षिण से उकार, ठीक है, उत्तर दक्षिण, और पूरब से मकार, और उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, पश्चिम से बिंदु निकला। सिया राम। सिया राम। और भगवान शंकर के जो मध्यवर्ती शीश था, बीच वाला शीश, उससे नाद निकला। क्या निकला? नाद। और ये सभी मंत्र मिलकर बने, आकार, उकार, मकार, बिंदु और नाद मिलकर के क्या बने? क्या बने? अब देखिए, भगवान शिव जी कहाँ थे? सिया राम। जय सिया राम। ये ओम ला भी भजे के तरीका हे दाई। हमन ओम ला गलत तरीका से पढ़थन। हमन ओम ऐसे कथन ना? नहीं, ऐसे नहीं पढ़ना ओम को, हमें पढ़ना है ओम। नाद पर जोर डालना, ये शिव महापुराण कहाथे। सिया राम। जय सिया राम। और इसी प्रणव अक्षर से बीच पांच अक्षर निकले और इसी से निकले स्वर और व्यंजन निकले, ठीक है। सबसे पहला ओम आया और ओम से ही स्वर और व्यंजन आए और उसी से गायत्री मंत्र भी बनी है। सिया राम। सिया राम। अउ देखो दीदी हो, हमन कभी-कभी ओम नमः शिवाय कथन, कभी-कभी जो संस्कृत के विद्वान हैं, आपको पता चलेगा, हमें ओम नमः शिवाय नहीं कहना है। यदि न और म के बीच में अः का मात्रा लगा है और उसके बाद यदि कोई भी स आए, षटकोण के स या सर्वोदक स या सकर के स यदि आ गे नमः के बाद, तो वो नमः शिवाय नहीं पढ़ी जाएगी। क्या पढ़ी जाएगी? नमः शिवाय। हाँ, शिवाय नमः कह सकते हैं। सिया राम। जय सिया राम। आज के दिन सुनो दाई, वो रग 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 ज्योतिर्लिंग हे मैया, ते छोटे से ज्योति स्वरूप बन के कि आज के दिन जो मेरी पूजा करेगा, सिया राम। जय सिया राम। आज के दिन जो मेरी पूजा करेगा, कौन से दिन मैया? उसी दिन। के बजे? बोल शंकर भगवान की जय हो। प्रातः काल ब्रह्म मुहूर्त समय में, ब्रह्म मुहूर्त समय काला कथे? 3 बजे से लेकर के सुबह 5:30 बजे जो व्यक्ति उठ करके जो स्नान करेगा, गंगा जल से मुझे नहलाएगा, दूध दही से नहलाएगा, उसे पूरा साल भर का पूजा करने का फल उसे एक ही दिन में मिल जाएगा। और आज ही के दिन को किस दिन के नाम से जानी जाएगी? बोलिए महाशिवरात्रि पर्व की जय हो। उसी दिन को महाशिवरात्रि मानी जाएगी। कथे सिया राम। जय सिया राम। ये महाशिवरात्रि थी, वो शंकर भगवान की जय हो। अच्छा चलो दीदी, एक अउ बात सुनो। इस प्रकार के शिवलिंग के चर्चा करें हम, एक प्रकार के, पांच प्रकार के। स्वयंभू शिवलिंग किसे कहते हैं? स्वयंभू शिवलिंग का मतलब हो जाए तो धरती को अपने आप फाड़ करके निकल जाए। छत्तीसगढ़ी में भुईंफोड़ शिवलिंग। सिया राम। जय सिया राम। और बिंदु शिवलिंग के मतलब तांबा या पीतल या सोने चांदी से जो बनाई गई मूर्ति होती है शिवलिंग का, वो क्या है? बिंदु शिवलिंग है। सिया राम। जय सिया राम। और प्रतिष्ठित शिवलिंग, प्रतिष्ठित शिवलिंग जिसे स्थापना करने लाल पत्थर संगमरमर से प्रतिष्ठित, और इसके बाद होता है चर शिवलिंग, जिसे स्फटिक पत्थरों के द्वारा, मणियों के पत्थरों के द्वारा बनाई गई चर शिवलिंग है, ठीक है। और सबसे विशेष शिवलिंग किसी मानी गई है? पार्थिव शिवलिंग को। सिया राम। सिया राम। पार्थिव शिवलिंग जान रहे हो? काक बनथे? मिट्टी की। और सदैव सबसे बड़ा पुण्य किसे मिलेगा? रोज मिट्टी से पूजा, मिट्टी की शिवलिंग बनी है, पार्थिव शिवलिंग, रोज पूजा करिए, रोज विसर्जन करिए। और देखिए, शिवलिंग में बहाना नहीं है, मोर घर मिट्टी मिली, तो मिट्टी नहीं मिली ना, तो रेती से सकेल ले, वही में पानी डाल के नमः शिवाय का, और कुछ नहीं मिलता तो स्नान करने के बाद अपने बाएं हाथ के अंगूठे को ऐसे करना है और अपने दाहिने हाथ से शिवाय नमः करके अर्पण करना है। ये भी शिवलिंग की पूजा मानी जाती है। सिया राम। सिया राम। तो चलिए भैया, और दो प्रकार की विधि से प्रतिष्ठा, एक होता है अचल प्रतिष्ठा, एक होता है चल प्रतिष्ठा। अचल प्रतिष्ठा क्या है? जेकर जगह माढ़े रथे मूर्ति ह, वो 12 उंगली से छोटे नहीं होना चाहिए, याद रखना। के उंगली से? 12 उंगली से छोटे नहीं होनी चाहिए अचल मूर्ति। और जो चल मूर्ति जिसे कहीं भी ले जाते हैं, वो एक उंगली से छोटी नहीं होनी चाहिए। सिया राम। जय सिया राम। तो ये शिवलिंग की कथा है भैया, और इसी कथा पर बहुत सारी आध्यात्मिक चिंतन छुपी हुई है। चलिए एक बार जोरदार ताली आयोजक परिवार के लिए। आपने मुझे बुलाया, मेरे वाणी, मेरे जीवा को पवित्र करने का मौका दिया, इसलिए हृदय से धन्यवाद। और चलिए जाते जाते कहूँ, आप मुझे अच्छे से सुनना चाहते तो यूट्यूब पर सुनिए। दाई के दुलार मानस लिखेंगे तो मानस मिलेगी, दाई के दुलार रामधुनी, रामधुनी, या पंडित बंटी गोपाल कुंभज शिव महापुराण राम कथा भागवत लिखेंगे तो ये भी मिलेगा। और वो नंबर वंबर रही, ठीक है, और छट्ठी मरनी फोन करके बलाहू, नहीं बलाहू, बखानहूँ मैं। सिया राम। जय सिया राम। त मैं रामेश्वर तनी गाँव दाई, हमर रामायण ज्यादा चलथे ना, कीर्तन ज्यादा चलथे। एला त हमर यही सीजन में बचपन के गावत हन, 10-12 दिन गाथन, हम बस के बाद फिर मौका देके गाथन। सिया राम। जय सिया राम। तो चलिएगा, दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा। दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा। और जिंदगी रही मेरे दोस्त, तो किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा, किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा, किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात। और आइए, इसी कथा पर बहुत सारे बातें अभी और बची है। ये तो टाइटल है मेरे दोस्त, पिक्चर अभी कभी मौका लगेगा तो चर्चा करेंगे। अंतिम जाते जाते मैं कहूँ, गुरूर तीर मा, त तुमन सबो झन चिल्ला के बोल दू, हाथ जोड़ के नेवता है, बालोद जिला, का कहूँ? बालोद जिला मा। रेडी? चलो ठीक। गुरूर तीरे मा। भैरू, एक कन अउ जोर से, सबो झन, ठीक? गुरूर तीरे मा। तुंहर जनसंख्या कम है, लेकिन आवाज भारी कम है। जोर से। गुरूर तीरे मा, बालोद जिला मा, गुरूर तीरे मा, बालोद जिला मा, गुरूर तीरे मा हवे कन्हारपुरी गाँव, बंटी के गाँव, मया के छाँव, सुरता ला माले बेना। मया के गाँव, मया के छाँव, सुरता ला माले बेना। गुरूर तीरे मा, बालोद जिला मा, गुरूर तीरे मा, बालोद जिला मा, गुरूर तीरे मा हवे कन्हारपुरी गाँव, बंटी के गाँव, मया के छाँव, सुरता माले बेना। मया के गाँव, सुरता ला माले बेना। अरे, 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 राम नाम सबला संगी, सब सीताराम राम। अरे हो गे हमर बेरा भैया, चला ना बंडेरा। बेताल हे। 64 जोगनी, ये दे पुरखा के भैया रे पुजारा हे समय, अइसे गा ले ना गा सिया राम, सिया राम। रामायण, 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 रामायण। फोरे सुपारी बटुरारी रे भैया। अरे भैया। अउ फोरे के दुही फोतोरे। अउ दादा पारे बर बैठो संगी राम नाम रे। राम भजो राम सीता राम, राम भजो राम, राम सिया राम, राम भजो, राम भजो राम। राम भजो ना सिया राम, सिया राम, राम भजो ना सिया राम। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। बोलो रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। नमः पार्वती पते हर हर।